नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे विच अज्ज पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, इस 48वें भाग च तुंदा इक बारी फ्ही परतियै मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे राहें पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी अज्ज 47 हफ्ते थमां दा उ'नें लोकें दे जीवन दा संघर्ष, उ'नें लोकें दे जीवन दा परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ, ओह् तुंदे समक्ष रक्खने दा प्रयास करा करदा ऐ कि जि'नें मां बोली डोगरी दी खातर अपने जीवन दा इक बड़ा बड्डा संघर्ष जेह्ड़ा ऐ, ओह् लाए दा होऐ। ते उस्सै कड़ी दे बिच अज्ज डुग्गर प्रदेश दी इक ऐसी शख्सियत, इक ऐसी हस्ती दे कन्नै अस तुंदी मलाटी कराने गितै पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर लेइयै आए दे आं, जि'नें मां बोली डोगरी दी खातर अनस्हाब लिखेआ, बड़ा ज्यादा लिखेआ और अपनी सुरीली आवाज दे कन्नै इक जन जागृति आंदी युवा पीढ़ी दे बिच बी और पूरे डुग्गर प्रदेश दे बिच बी। इक बेहतरीन गायक, इक बेहतरीन लेखक, जिंदे कन्नै अज्ज तुंदी असें मलाटी करवानी ऐ। और मैं सारें कोला पैह्ले तुसें गी अवगत कराई देआं कि जम्मू दे बिच इक बड़ा बड्डा नांऽ जेह्ड़ा ऐ उंदा इसलै इक गीत दी बदौलत जेह्ड़ा ऐ ओह् बड़ा मशहूर होए दा ऐ। और तुसें सारें जने उस गीत गी बड़े चाऽ दे कन्नै सुनेआ कि नौकरी नेईं मिलनी। क्या अज्ज पूरा जम्मू इस गीत कोला जेह्ड़ा अछूता नेईं रेह्दा ऐ? हर इक ने इस गीत गी बड़े चाऽ दे कन्नै सुनेआ, घर घर दे बिच एह् गीत बज्जेआ। उस्सै गीत दे लखारी, उस्सै गीत दे गायक संजू शर्मा जी। संजू शर्मा जी अज्ज पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर अपने जीवन दा संघर्ष, अपने जीवन दा परिश्रम जेह्ड़ा ऐ, उसी सांझा करने गितै तुंदे समक्ष हाजिर होए दे न। ते सारें कोला पैह्ले अस संजू शर्मा जी, तुंदा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। बड़ा बड़ा धन्यवाद जी थुआढ़ा कि तुसें अज्ज संजू शर्मा होरें गी अपने पेज उप्पर आने दा मौका दित्ता ते लोकें तक अपनी जिंदगी दे संघर्ष गी सनाने दा मौका दित्ता ऐ। बहुत बहुत शुक्रिया जी थुआढ़ा। संजू शर्मा जी, अस तुसें गी सारें कोला पैह्ले सनाई देचै कि असें तुंदे मते सारे गीत सुने और तुंदे गीतें गी सुनियै अस मते प्रभावित होए। और तुंदे गीतें दे बिच इक जन जागृति ऐ, इक चिंगारी ऐ तुंदे गीतें दे बिच, जेह्ड़ी युवा पीढ़ी दे बिच इक उत्साह भरदी ऐ, इक जोश भरदी ऐ। और जिसलै असें तुंदे गीतें गी सुनेआ ते असें प्रयास कीता, अस कोशिश करा करदे हे मते हफ्ते थमां दा कि संजू शर्मा होरें गी अस अपने पेज दे उप्पर लेई औचै और उंदे कन्नै गल्ल कत्थ सांझी करचै, उंदे जीवन दा परिश्रम, उंदे जीवन दी मेहनत, उंदे जीवन दा संघर्ष जेह्ड़ा ऐ, उसी डुग्गर प्रदेश तक दा पजाचै। ते अज्ज साढ़ा ओह् जेह्ड़ा प्रयास ऐ, ओह् सफल होई गेआ। पिछले दिनें बी असें कोशिश कीती, लेकिन तुस मां चंडी दे दरबार, मां मचेल दे दरबार गेदे हे और तुसें साढ़े पेज दे लेई बी उत्थै जाइयै अरदास कीती, मत्था टेकेआ कि साढ़ा पेज बी दिन दुगनी रात चौगनी तरक्की करै। ते तुस मां मचेल दे दरबार दर्शन करियै आए दे ओ ते अज्ज अपने जीवन दा संघर्ष, अपने जीवन दा परिश्रम जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़े दर्शकें कन्नै सांझा करा करदे ओ। ते संजू शर्मा जी, तुसें सनाई देचै कि साढ़े कार्यक्रम दा मकसद ऐ मां बोली डोगरी दे चरणें दे बिच असें अपने जीवन दा परिश्रम रक्खना ऐ, अपने जीवन दी मेहनत रक्खनी ऐ। ते साढ़े कन्नै 47 कलाकार, साढ़े कन्नै 47 ऐसियां हस्तियां जेह्ड़ियां न, अपना संघर्ष, अपना परिश्रम जेह्ड़ा ऐ, ओह् सांझा करी चुकियां। 48वें दे बिच अज्ज तुस आए दे ओ ते किश सवाल तुंदे कन्नै करने न ते किश गीत जेह्ड़े तुसें लिखे दे न, गाए दे न, ओह् असें तुंदी आवाज दे राहें, केह् आखदे, अज्ज पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर अपने दर्शकें तक दा पजाने न। ते मते सारे साढ़े दर्शक इसलै साढ़े कन्नै जुड़ी चुके दे न। ते संजू शर्मा हुंदे कन्नै अज्ज इक सनेहा कार्यक्रम दे भाग 48 दे विच पैह्ला सवाल, संजू शर्मा होर जेह्ड़े इक बेहतरीन गायक, बेहतरीन लेखक न, अस चाह्न्ने आं कि तुस अपनी जुबान दे कन्नै साढ़े दर्शकें गी सनाओ कि संजू शर्मा हुंदा जन्म कुस मिट्टी दे उप्पर होआ, डुग्गर प्रदेश दे कुस ग्रां दे बिच संजू शर्मा होरें जन्म लैता, संजू शर्मा हुंदे माता पिता दा नां, जिनें उ'नेंगी जन्म देइयै, अपना आशीर्वाद देइयै मां बोली डोगरी दे सम्मान दे लेई, मां बोली डोगरी दे प्रचार दे लेई उ'नेंगी कर्तव्य सौंपेआ। संजू शर्मा हुंदी धर्म पत्नी, जीवन संगनी, अर्धांगिनी, जिंदे सहयोग दे कन्नै अज्ज तुस डुग्गर प्रदेश दे बिच इक बेमिसाल कम्म करा करदे ओ, ते तुसें सारें दे बारे च सनाना ऐ। सारें थमां पैह्ले अपने जन्म स्थान दे बारे च, अपने माता पिता दा नां और अपनी धर्म पत्नी दा नां। तो मेरा जन्म लाटी, तहसील लाटी दे ग्रां पटनगढ़ दे बिच होआ। क्या बात। ते उत्थै गै में बचपन च पढ़ाई कीती। क्या बात। ओह्दे बाद च में पढ़ाई करने आस्तै डिस्ट्रिक्ट उधमपुर च आई गेआ। कालेज दी पढ़ाई में उधमपुर डिस्ट्रिक्ट तों कीती ऐ। ओह्दे बाद च में पीजी पब्लिक एडमिनिस्ट्रेशन कीती ऐ। क्या? फिर साढ़ी आरईटी बेस उप्पर इक नौकरी लग्गी ऐ जी। तो ओह्दे बाद च फिर अस दोबारा ग्रां चली गे ते फिर असें सोचेआ कि अपनी डोगरी भाशा गी प्रमोट करना चाहिदा। डोगरी गाना दा काफी शौक था, बचपन दा ही अस स्कूल बी गांदे रौंह्दे हे, हर जगह जित्थै बी असेंगी मौका मिलदा अस डोगरी गांदे रौंह्दे हे। तो मेरे पापा होरां दा नांऽ ऐ श्री कृष्ण लाल जी, तो माता होरां दा नांऽ श्रीमती वैष्णो देवी जी, और मेरी पत्नी होरां दा नांऽ ऐ जी आरती देवी, जि'नें कि मेरे कन्नै काफी साथ नभाया ऐ। मेरे माता पिता दा आशीर्वाद ऐ मेरे उप्पर कि में अज्ज मां बोली डोगरी गी प्रमोट करा करना। तो मेरी पत्नी होरें मेरे दो गाने दे बिच मॉडलिंग च बी रोल नभाए दा जी। क्या बात ऐ। ते संजू शर्मा जी, बड़ा गर्व होंदा ऐ असेंगी जिसलै तुंदे जेही शख्सियतें कन्नै मिलने आं, जिनें इक ग्रां दे बिच जन्म लेइयै इक एड्डी बड्डी सोच अपने मनै दे बिच पाली ओड़ी कि असें बोली दे लेई कम्म करना, असें अपनी भाशा दे लेई कम्म करना, असें अपने स्वाभिमान दे लेई कम्म करना, अपने मान सम्मान दे लेई कम्म करना। तुसें सनाया कि तुंदा जन्म जेह्ड़ा ऐ ओह् उधमपुर जिले दे लाटी इलाके दे पटनगढ़ दे बिच तुंदा जन्म होआ। और मैं सारे डुग्गर प्रदेश दे जिन्ने भी दर्शक साढ़े कन्नै जुड़े दे न, मैं उ'नेंगी सनाना चाहगा कि इक बड़ा गै खूबसूरत इलाका ऐ लाटी धूना और पटनगढ़ इलाका जेह्ड़ा ऐ, जेह्ड़ा ग्रां ऐ, क्या हरा भरा माहौल उत्थै ऐ। उच्चियां उच्चियां रौंसलियां रौंसलियां धारें दा नजारा दिक्खियै बक्ख बक्ख तरीके दा इंसान गी उत्थै एहसास होंदा ऐ, ठंडक मिलदी ऐ, शांति मिलदी ऐ, चारै ठंड पौंदी ऐ उस इलाके दे बिच जाइयै जित्थां दे बसनीक न, जित्थै जन्म होए दा ऐ संजू शर्मा हुंदा। ते तुसें सनाया कि तुंदे माता पिता दा नांऽ सनाया, तुंदे पिता जी दा नांऽ श्री कृष्ण लाल जी और तुंदी माता श्रीमती वैष्णो देवी जी। ते अगर तुंदे माता पिता जी ते इस साढ़े कार्यक्रम गी दिक्खा करदे न ते अस उ'नेंगी मता मता उंदा स्वागत, मता मता सत्कार करने आं पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर कि तुंदे सपुत्तर ने मां बोली डोगरी दी सेवा करियै अज्ज साढ़े पूरे प्रदेश दे बिच, पूरे जम्मू कश्मीर दे बिच इक बेहतरीन नां कमाए दा ऐ और पूरे भारत वर्ष दे बिच अज्ज उंदे गीतें गी जेह्ड़ा ऐ बड़ा ज्यादा सराहेआ जा करदा ऐ और मते सारे लोक जेह्ड़े न उंदे गीतें गी सुनियै अज्ज अपना मनोरंजन करा करदे न। ते तुंदे सपुत्तर ने तुंदे दित्ते दे आशीर्वाद दा जेह्ड़ा ऐ बड़ा ज्यादा सदुपयोग कीते दा ऐ और सदुपयोग करियै अपने आप गी जेह्ड़ा ऐ ओह् साबित कीते दा ऐ। ते फिर तुसें सनाया ऐ तुंदियां धर्म पत्नी जी श्रीमती आरती देवी जी। श्रीमती आरती देवी जी, क्योंकि धर्म पत्नी, अर्धांगिनी, जीवन संगनी दे सहयोग दे बिना कोई भी इंसान जेह्ड़ा ऐ ओह् सफल नहीं होई सकदा। कदम दर कदम जीवन संगनी जेह्ड़ी ऐ इंसान दे कन्नै चलियै अपने पति गी जेह्ड़ा ऐ सफल करदी ऐ। ते आरती देवी जी, अगर तुस साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदियां ओ ते सारे कोला पैह्ले अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं और धन्नवाद करने आं तुंदा कि तुसें डुग्गर प्रदेश दे इक महान गायक संजू शर्मा हुंदा जेह्ड़ा सहयोग कीते दा ऐ, ओह्दे लेई अस जेह्ड़े आं बहुत ज्यादा तुंदे कृतज्ञ आं। ते अस गर्व करने आं तुंदे पूरे परिवार दे उप्पर। संजू शर्मा जी, तुंदे माता पिता दा आशीर्वाद और तुंदी धर्म पत्नी दा जेह्ड़ा सैह्योग ऐ, ते ओह्दे लेई अस बारंबार तुंदे परिवार दा धन्नवाद करने आं। ते संजू शर्मा जी, एह् ते गल्ल होई तुंदे जन्म स्थान दे बारे च, तुंदे माता पिता दे बारे च और तुंदी धर्म पत्नी जी दे बारे च। ते हून गल्ल आई जंदी ऐ तुंदी शैली दे बारे च, कि मते सारे साढ़े दर्शक इसलै साढ़े कन्नै जुड़ी चुके दे न और उत्सुक न संजू शर्मा हुंदी आवाज गी सुनने गितै। ते अस चाह्न्ने आं कि सारें कोला पैह्ले तुस अपनी सुरीली आवाज दे विच अपना लिखे दा कोई ऐसा गीत, जिस गीत दे कन्नै तुस साढ़े दर्शकें दा स्वागत करना चांह्दे ओ, ओह् गीत साढ़े दर्शकें गी सनाओ। तो अज्ज मेरा गाना जेह्ड़ा अज्ज रिलीज होया ऐ, 5 बजे मेरे यूट्यूब चैनल जम्मू किसान उप्पर आया ऐ। में शुरुआत ओह्दे कन्नै गै करगा, क्योंकि मेरे नौजवान साथी जिन्ने बी हैन ना, पढ़े लिखे दे जिन्ने बी साथी न, उ'नें उस गाने आस्तै मेरा काफी साथ दित्ता। उ'नें आखेआ, "एह् गाना जरूर कड्ढेआ जाए, ताकि साढ़ा मैसेज कुतै एडमिनिस्ट्रेशन तक पुज्जै।" तो उ'ऐ गाने कन्नै शुरुआत करगा में। नौकरी नेईं मिलनी, नेईं मिलनी, भामें डिग्रियां करी लैओ पास, नौकरी नेईं मिलनी। नेईं मिलनी, भामें डिग्रियां करी लैओ पास, नौकरी नेईं मिलनी। पढ़दे लिखदे उम्र गुजारी, डिग्रियां लेई लेई भरी दी लमारी, डिग्रियां लेई लेई भरी दी लमारी। एह् डिग्रियां कुत्थै टकानी, जेह्ड़ी किसे दे कम्म निं आनी। नौकरी नेईं मिलनी, नेईं मिलनी, भामें डिग्रियां करी लैओ पास, नौकरी नेईं मिलनी। डेली वेजर लोक लगाए, ओह् बी अजें तक रोंदे बचारे, ओह् बी अजें तक रोंदे बचारे। जिनें लोकें उम्र गुजारी, किसे गी गल्ल समझ नेईं आई। नौकरी नेईं मिलनी, नेईं मिलनी, भामें डिग्रियां करी लैओ पास, नौकरी नेईं मिलनी। तो इस गाने गी तुस मेरे यूट्यूब चैनल जम्मू किसान उप्पर जाइयै विजिट करियै दिक्खी सकदे न जी। क्या बात ऐ संजू शर्मा जी, एह् गीत ते असें मते बारी सुनेआ, मते बारी सुनेआ, और तुंदा एह् गीत मते सारे कलाकारें होर बी गाया, लेकिन अज्ज अस उस शख्सियत दे कन्नै जुड़े दे आं कि जिनें इस गीत गी लिखे दा ऐ और इस गीत गी गाए दा ऐ और पूरे जम्मू कश्मीर दे बिच के पूरे देश दे बिच इक नमां नमां एहसास कराए दा ऐ। और युवा पीढ़ी दे बिच एह् गीत जेह्ड़ा ऐ, इक जन जागृति ऐ। अगर युवा पीढ़ी अपनी गल्ल जेह्ड़ी ऐ एडमिनिस्ट्रेशन तक दा पजानी चांह्दी ऐ, सरकार तक दा पजाना चांह्दी ऐ, ते एह् गीत जेह्ड़ा उं'दे लेई इक आसान माध्यम बनी जंदा ऐ कि पढ़ी लिखियै बी अज्ज इंसान अगर मायूस रौंह्दा ऐ, परेशान रौंह्दा ऐ, ते ओह्दे मुंहै दे बिच्चा, ओह्दी जुबान दे बिच्चा दा, ओह्दी आत्मा दे बिच्चा दा इक आवाज निकलदी ऐ कि नौकरी नेईं मिलनी, भामें डिग्रियां करी लैओ पास, नौकरी नेईं मिलनी। ते बेहतरीन गीत तुसें जेह्ड़ा ऐ संजू शर्मा जी लिखे दा ऐ। तुस इक कलाकार दे कन्नै कन्नै गै इक बड़े बड्डे समाज सेवक बी ओ, ओह् असेंगी तुसें इस गीत दे राहें जेह्ड़ा ऐ ओह् सनाए दा ऐ। ते अस मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं तुंदा संजू शर्मा जी। हून संजू जी, तुस एह् सनाओ कि इस गीत गी लिखने दी प्रेरणा थुआढ़े दमाग दे बिच कि'यां आई? कि'यां सोच आई कि में इक ऐसा गीत जेह्ड़ा ऐ, नौकरी नेईं मिलनी, एह् लिखियै अपने प्रदेश दे युवाएं तक दा पजाना ऐ, युवा पीढ़ी तक दा पजाना ऐ? एह् प्रेरणा कुत्थुआं तुसें लेई, साढ़े दर्शकें गी सनाओ। दिक्खो जी, जिसलै में इक आरईटी पैटर्न उप्पर नौकरी कीती, में 7 साल नौकरी कीती दी ऐ रैह्बरे तालीम पैटर्न उप्पर। में ओह्दे बाद च ओह् प्रोजेक्ट जेह्ड़ा बंद होई गेआ। जिस बेल्लै ओह् प्रोजेक्ट बंद होई गेआ ते मिगी उ'नें प्रोजेक्ट दा अपने एसोसिएशन ने मिगी प्रेसिडेंट बनाई दित्ता। जिसलै मिगी प्रेसिडेंट बनाया ते में जिन्ने बी एडमिनिस्ट्रेशन दे ऑफिसर थे, सैक्रेटरीएट जां साढ़े मिनिस्टर होई गे, में हर कुसै कोल गेदा। उस अपने इस नौकरी दे मुद्दे गी लेइयै में हर कुसै कोल गेआ, लेकिन कुसै दी एह् गल्ल निं सुनी। फिर में जिस बेल्लै मेरे कोल होर बी काफी अनएम्प्लॉयड लोक आए, इक दिन काफी सारे अनएम्प्लॉयड लोक मेरे कोल बैठे दे, काफी पढ़े लिखे लोक बैठे दे, ओह्दे बिच इक बंदा रोआ दा हा। जिसलै में उसी दिक्खेआ कि में आखेआ, "भाई, तूं कैह्ली रोआ ना?" उस आखेआ कि "भाई, में इस आस्तै रोआ ना कि मेरी एमए, बीएड में डिग्री गै कीती दी, लेकिन आरईटी दा ओह् जेह्ड़े पैटर्न दा कुछ पैह्लें जेह्ड़े लग्गे दे कुछ पैटर्न ओह् डिले होए दा, कुछ ओह्दे बिच बी ओह्दा नांऽ हा। में उसी पुच्छेआ, महां, "भी एह् रोने दा तेरा केह् वजह ऐ रोने दी? तूं की रोआ ना भई?" उस आखेआ, "यार, नौकरी नेईं मिलनी, में इन्ना पढ़ेआ, में गरीब घर दा आया, में बड़ी मुश्कल कन्नै मजदूरी करियै पढ़े दा, क्या बात। 65% में नंबर बी लेते दे न, लेकिन मिगी नौकरी नेईं मिली सकदी।" उस दिन में घर गेआ, जिसलै मिगी रातीं नींदर निं पेई, कोई 11 बजे दे करीब मेरी नींदर खु'ल्ली। में आखेआ, "यार, इ'नें युवा दे आस्तै में इक ऐसी चीज लिखगा जेह्ड़ी कि हर कुसै गी सुनाई देग।" उस दिन में अपने दिलै दी आवाज जेह्ड़ी ऐ सारी इस गाने दे बिच पाई ओड़ी। ते दूए दिन में जि'नें लोकें मेरे कन्नै एह् गाना गाए दा गीतड़ू उप्पर, अज्ज ते में प्रोफेशनल इस गाने गी दोबारा कड्ढेआ, तुस दिक्खी सकदे। जिसलै पैह्लें में गाना गाया ते उस टाइम में प्रोफेशनल लोक निं हे मेरे कन्नै, गीतड़ू गाने आह्ले अपने बेचारे ग्रां दे गरीब लोक थे, उ'नेंगी में 400 रपेआ ध्याड़ी देइयै ते अपने कन्नै लेता ते इस गीत गी में कड्ढेआ। और उ'ऐ गीत जेह्ड़ा ऐ मेरा वायरल होआ हा। लेकिन मेरे ओह् नौजवानें दे दिलै दी गल्ल में अपनी एडमिनिस्ट्रेशन पजाने आस्तै तां एह् गीत कड्ढेआ हा। क्या बात है, क्या बात है संजू जी। में एह् चीज आखगा कि हर नौजवान दे अंदर अगर एह् जज्बा होऐ, एह् जज्बा होऐ, एह् सोच होऐ कि अस दूए दा दुख दर्द जेह्ड़ा ऐ उसी समझी सकचै, उसी इक नमीं चेतना देई सकचै, ते में आखगा कि सारा समाज जेह्ड़ा ऐ ओह् इक ऐसी सोच बनी जाग कि दर्द पीड़ जेह्ड़ी ऐ ओह् इक दूए दी समझियै इंसान जेह्ड़ा ऐ उसी बंडी सकग। ते तुसें इस गीत गी लिखियै इक दर्द जेह्ड़ा ऐ उसी उजागर कीते दा, जेह्दे बिच तुंदी अपनी बी पीड़ जेह्ड़ी ही ओह् बी ऐ ही, अपनी बी आत्मा दी आवाज जेह्ड़ी ऐ ही ओह् बी ऐ ही, और जेह्ड़ी बाकी तुंदे साथी हे ते उंदी बी आवाज जेह्ड़ी ऐ इक सांझी आवाज बनी ऐ। अज्ज पूरे प्रदेश दे बिच जेह्ड़ी ऐ छाई दी ऐ। ते मुबारक ऐ तुंदे इस गीत दे लेई। ते में सारे दर्शकें गी आखना चाहगा कि जम्मू दी शान, जम्मू दी शान यूट्यूब अकाउंट जेह्ड़ा ऐ उसी तुसें जरूर खोलना, उसी खंगालना ऐ। खोलना गै निं, उसी खंगालना ऐ। ओह्दे बिच मते सारे गीत न संजू शर्मा हुंदे। एह् नौकरी नेईं मिलनी ते इक सोच ऐ। एह्दे अलावा बी मते सारे गीत जेह्ड़े न संजू शर्मा होरें ओह्दे बिच पाए दे न। तुसें सारे जने ओह् गीत सुनने और सारे अपने जिन्ने बी थुआढ़े संगी साथी रिश्तेदार न उ'नेंगी ओह् गीत सनाने, क्योंकि एह् ओह् कलाकार न जेह्ड़े बड़ी मुश्कल दे कन्नै अपने गीतें गी रिकार्ड और उं'दा वीडियो त्यार करदे न। में तुसेंगी पैह्लें गै सनाया हा कि दूर दराज दा इलाका ऐ पटनगढ़, और पटनगढ़ दा इक सोच लेइयै घरा दा निकले दा ऐ कि मां बोली डोगरी दी सेवा करनी ऐ। ऐसा कलाकार, ऐसे कलाकारें दा सैह्योग करना साढ़ा पूर्णतया इक नैतिक कर्तव्य बनदा ऐ। ते में सारे डोगरे मित्र, साढ़े डोगरी प्रेमी, जिन्ने बी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, में सारें गी आखगा कि बड़ी मुश्कलें साढ़े जेह्ड़े कलाकार न, ओह् अपने गीत लिखदे न, बड़ी मेहनत करदे न और उन्ना गै ज्यादा ओह्दे उप्पर पैसा खर्च करियै अपने गीतें गी त्यार करदे न। साढ़ा सिर्फ इक सैह्योग ऐ कि अस उ'नें यूट्यूब चैनल जेह्ड़े न, उ'नेंगी अस सब्सक्राइब करचै, उ'नें गीतें गी खोह्लियै दिखचै। साढ़ा इक बारी खोह्ले दा गीत जेह्ड़ा ऐ, ओह् बड़ा ज्यादा उत्साह जेह्ड़ा ऐ, बधांदा ऐ साढ़ी शख्सियतां दा, जिंदे बिच साढ़े संजू शर्मा होर बी बैठे दे न। ते में सारें गी आखगा कि डोगरें दी शान जेह्ड़ा इंदा यूट्यूब चैनल ऐ, उसी जरूर सब्सक्राइब करना और इंदे गीत सुनने न। मते गै इक में आखगा कि जन जागृति आह्ले गीत जेह्ड़े न, ओह् संजू शर्मा होरें लिखे दे न। ते संजू शर्मा जी, हून अगले सवाल आह्ले पासै गी रुख करचै कि इक बेहतरीन गायक, इक बेहतरीन लेखक संजू शर्मा, जिनें बाकियें दी सोच बी लिखी, जेह्ड़े उंदे संगी साथी हे, उंदी बी सोच लिखी, और मते सारे गीत जेह्ड़े न, इक चेतनावर्धक गीत जेह्ड़े लिखियै अज्ज डुग्गर प्रदेश दे बिच मां बोली डोगरी दा मान बधाए दा ऐ। ते संजू शर्मा जी, में पुच्छना चाहगा तुंदी योग्यता दे बारे च। तुसें सनाया कि साढ़ी पढ़ाई लाटी दा बी होई। में चाहगा कि तुस साढ़े दर्शकें गी एह्दे कन्नै अवगत कराओ कि तुंदा पैह्ला स्कूल, जिस स्कूलै दे बिच तुसें पैह्ली दे बिच दाखला लेआ, ओह्दे बाद फ्ही कदम दर कदम जेह्ड़ा ऐ, तुस पौड़ी पौड़ी चढ़ियै तुसें किस तरीके दे कन्नै शिक्षा कुत्थुआं कुत्थुआं दा जेह्ड़ी हासिल कीती दी ऐ, साढ़े दर्शकें गी अपनी शिक्षा दे कन्नै, अपनी योग्यता दे कन्नै जेह्ड़ा ऐ, अवगत कराओ। संजू शर्मा। जी, तो सारें कोला पैह्लें में अपनी पढ़ाई शुरू कीती अपने गै ग्रां। में पटनगढ़ रौह्ना ऐ ते ओह्दे कन्नै ही सिड़ा, प्राइमरी स्कूल सिड़ा दा में अपने पढ़ाई दी शुरुआत कीती। पंजमीं पास उद्धरा दा कीती ते ओह्दे बाद च अस चली गे हाई स्कूल, मिडल स्कूल सिरा। क्या बात। मिडल स्कूल सिरा हा ते अज्ज ओह् हाई स्कूल बनी दा। लेकिन उस टाइम ओह् मिडल स्कूल था, सीरा मिडल स्कूल कीता में, अठमीं पास उत्थुआं कीती। ओह्दे बाद च अस चली गे लाटी। लाटी दा में 2 साल लाए लाटी, नौमीं 10मीं उद्धरा कीती। ते फिर में ओह्दे बाद च अपने उधमपुर आइयै अगली पढ़ाई कीती दी ऐ, 11मीं 12मीं उधमपुर कीती ते कालेज उधमपुर डिग्री कालेज दा कीता ते पीजी पब्लिक एडमिनिस्ट्रेशन यूनिवर्सिटी दा कीती ऐ। क्या? एह् सारी पढ़ाई ऐ मेरी। ते बड़ा गै, में आखगा कि इक कड़ा संघर्ष, बड़े दूर दराज दे इलाके दा तुसें अपनी पढ़ाई दी शुरुआत कीती ऐ। तुसें सनाया कि तुंदी शुरुआती पढ़ाई अपने गै ग्रां दे स्कूल दे बिच्चा दा, प्राइमरी स्कूलै दे बिच्चा दा होई, फ्ही मिडल दी जेह्ड़ी तुसें शिक्षा हासल कीती, ओह् तुसें सिरा हाई स्कूल दे बिच्चा दा कीती, ते ओह्दे बाद तुसें जेह्ड़ा ऐ 10मीं जेह्ड़ी ऐ ओह् हायर सकैंडरी स्कूल लाटी धूना दा कीती, ते जेह्ड़ी हायर सकैंडरी ऐ ओह् उधमपुर हायर सकैंडरी थमां कीती, जेह्ड़ी ग्रेजुएशन तुसें कीती, बीए कीती, ओह् तुसें डिग्री कालेज उधमपुर थमां कीती, ते यूनिवर्सिटी जम्मू थमां दा तुसें जेह्ड़ी ऐ अपनी पीजी कीती ऐ। ते में आखगा कि इक नौजवान जेह्ड़ा ऐ, इक कड़ा संघर्ष लेइयै बचपन थमां गै चलेआ, बचपन थमां गै चलेआ और अपनी योग्यता दे हिसाब दे कन्नै अज्ज बेहतरीन कार्य जेह्ड़ा ऐ, मां बोली डोगरी दी सेवा करा करदा ऐ। इक आदर्शवादी शिक्षक बी रेह्दा, इक आदर्शवादी शिक्षक दा किरदार बी जेह्ड़ा ऐ, ओह् कन्नै कन्नै नभा करदे न साढ़े संजू शर्मा होर। उ'नें अपनी गल्ल दे बिच सनाया हा कि ओह् इक आरईटी, रहबरे तालीम, जेह्ड़े अध्यापक बी जेह्ड़ा ऐ ओह् रेह्, और उ'नें बच्चें दे बिच बी शिक्षा दा जेह्ड़ा ऐ इक बेहतरीन आधार रक्खेआ। शिक्षा देइयै बच्चें गी उं'दे जीवन दा निर्माण जेह्ड़ा ऐ ओह् बी करने दा जेह्ड़ा ऐ इक बेहतरीन कार्य जेह्ड़ा ऐ कीते दा ऐ। ते संजू शर्मा जी, बड़ा गर्व होंदा ऐ असेंगी, बड़ा घमंड ऐ असेंगी तुं'दे जे नौजवानें दे उप्पर, जिं'दे मनै दे बिच इक सोच ऐ कि अपने समाज दे प्रति, अपने राष्ट्र दे प्रति, अपने देश दे प्रति जिन्ना होई सकै अपने जीवन दा जेह्ड़ा ऐ समां जेह्ड़ा ऐ ओह् लाना ऐ। ते संजू शर्मा जी, हून आई जंदी ऐ गल्ल तुं'दे गै, जेह्ड़ी तुं'दी इक बेहतरीन शैली ऐ गायकी और लेखकी, जेह्ड़ा तुस लिखदे बी आओ और गांदे बी आओ। ते में सारें कोला पैह्ले पुच्छना चाहगा कि संजू शर्मा हुंदे इस गायन दी शुरुआत जेह्ड़ी ऐ, एह् कदूं थमां होई? क्या संजू शर्मा हुंदे च बचपन थमां गै इस गाने दा शौक हा, जां जिसलै जवानी दे बिच संजू शर्मा होरें कदम रक्खेआ ते उसलै जाइयै एह् सोच जेह्ड़ी ऐ उं'दे अंदर आई? संजू जी। नहीं, गाने दा शौक ते बचपन कोला गै था। जिसलै बचपन च बी मिगी, में अग्गें दिखदा कि कोई गा दा होंदा, उस टाइम मिगी अपने दिल च इक आवाज आंदी कि नेईं, में बी गाई सकना, क्या? में बी करी सकना ऐ। लेकिन बचपन च ऐसा कुछ करी निं सकदा हा में। लेकिन जिस बेल्लै में उधमपुर दे बिच आया, ते उधमपुर अस डोगरी ते भुल्ली गे। ओह्दे उप्पर में गाना बी लिखे दा, में ओह् गाना बी सनागा। जरूर सुनना ऐ। हां, ओह् गाना बी लिखे दा में। जिस बेल्लै में उधमपुर आया, ते उधमपुर मेरे दोस्त गै मिगी आखदे, "यार, तू डोगरी बोलना, तू डोगरी बोलना तू, ते तू हिंदी बोल्ला कर, डोगरी दी बेइज्जती होंदी साढ़ी, तू ग्राईं ऐ।" क्या बात। तो ओह्दे उप्पर में गाना लिखेआ। उस टाइम गै थोह्ड़े दो बोल लिखे दे, फिर में उस गाने गी कंप्लीट कीता। पैह्ला गाना मेरा उ'ऐ ऐ कि जाना कालजै गी जम्मू दे बाजार कुड़िये। बहुत बढ़िया, क्या बात। पढ़दे स्कूल अस अपने ग्रां दे, अपने ग्रां दे, अपने ग्रां दे। ओ 12मीं क्लास कीती दौनीं असें पास वे, दौनीं असें पास वे, दौनीं असें पास वे। ओ जाना कालजे की जम्मू दे बाजार कुड़िये, जाना कालजे की जम्मू दे बाजार कुड़िये। ओ निक्के होंदे पढ़दे अस दोनों साथ वे, अस दोनों साथ वे। दोनों अस पढ़दे करदे थे टाप वे, करदे थे टाप वे। ओ मेरे घरै दी हालत खराब कुड़िये, दस कि'यां जाना जम्मू दे बाजार कुड़िये। तो एह्दे बिच केह् होंदा कि एह् बी कुसै दे उप्पर लिखे दा गाना ऐ कि गरीब होंदा ते जम्मू पढ़ने आस्तै, क्योंकि उस टाइम हमेशा कालेज पढ़ने आस्तै, अज्ज ते साढ़े ग्रां दे बिच बी शिव गली कालेज बने दा, पिच्छें अग्गें पिच्छें कालेज काफी होई गे। उस टाइम कालेज पढ़ने आस्तै शैह्रै च गै आना पौंदा हा, क्योंकि गरीबी दे कारण लोक इन्ना शैह्रै च आई निं सकदे हे। तो इक गरीब हा ते उस बेचारे ने नेईं आना होए ते कुड़ी जेह्ड़ी जेह्दे कन्नै ओह् प्रेम करदा हा ते ओह् कालेज पढ़ने आस्तै जम्मू चली गेई। ते उसलै उस एह् गाना मिगी सनाया ते में एह् गाना कंपोज करियै ते पैह्ला गाना में इ'यै कड्ढेआ हा। क्या बात है, क्या बात है। संजू शर्मा जी, अस एह् पुच्छना चाहगे कि एह् कुसै दे उप्पर आधारित गाना ऐ जां तुं'दा अपने उप्पर आधारित? मेरे उप्पर निं ऐ, एह् कुसै दे उप्पर ऐ। क्या बात है। में आखगा कि संजू शर्मा होरें हर सोच गी जेह्ड़ा ऐ बेहतरीन अंदाज दे कन्नै पेश करने दी कोशिश कीती दी ऐ। और उ'नें सनाया कि उं'दा गै इक साथी हा जेह्ड़ा कि गरीबी दे कारण शैह्र औने दे बिच उसी दिक्कत ही, और उस दिक्कत गी, केह् आखदे, मद्देनजर रखदे उसने अपनी पढ़ाई गी पूरा करने दे बिच मतियां सारियां मुश्कलां आवा करदियां हियां। और संजू शर्मा होरें जिसलै ओह्दियां मुश्कलां दिक्खियां, उं'दे उप्पर इक गीत लिखी ओड़ेआ कि कि'यां जाना ऐ जम्मू दे बाजार। जम्मू दे बाजार कुड़िये। ते बेहतरीन। संजू शर्मा जी, में आखगा कि मां बोली डोगरी दी जेह्ड़ी मिठास ऐ, उस मिठास गी तुसें अपनी गायकी दे कन्नै और अपने लेखन दे कन्नै क्या बेहतरीन सजाए दा ऐ। और तुं'दी आवाज दे ते अस पैह्ले गै कायल हे, लेकिन जिसलै गल्ल करदे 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 तुं'दे विशे साढ़े समक्ष आवा करदे न, ते में आखा ना कि अस अभिभूत होआ करने आं। मता गै मजा आवा करदा असेंगी तुं'दे कन्नै गल्ल कत्थ करियै। ते मते सारे साढ़े दर्शक जेह्ड़े न, साढ़े कन्नै जुड़ी चुके दे न और अपने कमेंट दे माध्यम दे कन्नै तुं'दा स्वागत करा करदे न। कुछ समां जेह्ड़ा ऐ, अस तुं'दे कोला दा लेइयै उं'दा स्वागत करी लैने आं ते फिर अगले सवाल आह्ले पासै गी गौर करगे। विनोद शर्मा जी, विनोद शर्मा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और मैं तुसें सनाना चाहगा कि इक बेहतरीन डोगरी कलाकार ने और बेहतरीन गायकी इंदे कंठ दे माध्यम दे कन्नै निकलदी ऐ। मां बोली डोगरी दे इक सच्चे सपाही न, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मजबूत मैंबर न। तुंदा स्वागत करा करदे न और तुंदे इस कार्यक्रम गी दिक्खियै जेह्ड़ा ऐ मता मता तुंदा स्वागत सत्कार करियै पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा सैह्योग करा करदे न। विनोद शर्मा जी, तुंदा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। प्रिया कोहली जी, प्रिया कोहली जी जम्मू थमां दा साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न, मेरियां बड्डी भैन न और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी गी बड़ा ज्यादा सैह्योग दिंदियां न और इक सनेहा कार्यक्रम गी अपने मते शेयर दे माध्यम दे कन्नै डुग्गर प्रदेश दे घर घर पजाइयै पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा मान बधांदियां न। ते मैं अपनी बड्डी भैन प्रिया कोहली जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। राजकुमार राज जी, राजकुमार राज डुग्गर प्रदेश दे इक बेहतरीन कलाकार और मां बोली डोगरी दे इक, मैं आखगा कि बड़े बड्डे सेवक, जिनें अपने कंठ दे माध्यम दे कन्नै मां बोली डोगरी दा मता कम्म कीता ऐ। और पिछले दिनें साढ़े इक सनेहा कार्यक्रम दे विच इ'नें बी अपने जीवन दा संघर्ष जेह्ड़ा ऐ सांझा कीते दा। लिखा करदे न, "जय माता दी, जय डुग्गर, जय डोगरा।" ते तुंदा स्वागत करा करदे न कि इक डोगरा कलाकार जेह्ड़ा ऐ ओह् संजू शर्मा हुंदे आह्ला लेखा होई सकदा ऐ। ते मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं राजकुमार जी तुंदा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। शिवराज हरि कश्यप, शिवराज हरि कश्यप जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे इक मजबूत मैंबर न। और मैं तुसेंगी सनाई देआं कि एह् जेह्ड़ा फेसबुक अकाउंट ऐ, एह् इक पूरे परिवार दा सांझा फेसबुक अकाउंट ऐ और सारे जने मिलियै साढ़े इक सनेहा कार्यक्रम गी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर दिखदे न। और शिवराज हरि, एह् पूरे शिवराज हरि दे बिच इंदे पूरे परिवार दा नाम औंदा ऐ। ते लिखा करदे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" ते तुंदा स्वागत करा करदे न। ते मैं शिवराज हरि कश्यप पूरे परिवार दा जेह्ड़ा ऐ मता मता स्वागत, मता मता सत्कार करना पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। सुमित दुबे साहब, सुमित दुबे साहब मेरे मित्र, मेरे सखा, मेरे भ्रा, जेह्ड़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे इक मजबूत मैंबर न, तुंदे इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और लिखा करदे न, "जय हो, जय हो संजू शर्मा जी, बेहतरीन कलाकारी ऐ तुंदे अंदर," ते तुंदा स्वागत करा करदे न। ते मैं सुमित दुबे साहब दा भी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। सुमित खजूरिया साहब, सुमित खजूरिया साहब मेरे बड्डे भ्रा, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मजबूत मैंबर न और इक सनेहा कार्यक्रम गी अपने शेयर दे माध्यम दे कन्नै घर घर पजाने दे विच अपना जेह्ड़ा ऐ कर्तव्य नभांदे न। ते लिखा करदे न, "सुपर, बेहतरीन कार्य जेह्ड़ा ऐ ओह् संजू शर्मा होर करा करदे न, तुंदा स्वागत करा करदे न।" ते सुमित खजूरिया साहब दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ। जगदीश ठाकुर साहब, जगदीश ठाकुर साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और लिखा करदे न, "Great Dogri singer, best wishes, Jagdish from Maroti." क्या बात ऐ। ते एह् ते में आखगा कि तुंदे गै अपने इलाके दा इक बड़ा गै बेहतरीन कमेंट आया ऐ मरोठी थमां, क्योंकि लाटी धूना, मरोठी सिरा जेह्ड़ा ऐ, एह् सारा इक इलाके दा गै नांऽ ऐ। ते जगदीश ठाकुर जी, तुंदा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर अस मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं और तुसेंगी सनाना चाह्न्ने आं कि इक तुंदे इलाके दा कोहिनूर जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़े कन्नै अज्ज अपने जीवन दा संघर्ष जेह्ड़ा ऐ, ओह् सांझा करा करदा ऐ। ते एह्दे लेई अस इक बारी फ्ही परतियै तुंदा स्वागत करने आं। काका राम जी, श्री काका राम जी साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मजबूत मैंबर न, साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, तुंदा स्वागत करा करदे न। ते मैं काका राम जी दा बी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। अंकुश शर्मा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" मता मता स्वागत, मता मता सत्कार अंकुश शर्मा जी। संजय सिंगर जी, संजय सिंगर जी इक बेहतरीन गायक न डुग्गर प्रदेश दे और मां बोली डोगरी दे विच इ'नें बी मता सारा कम्म कीते दा ऐ। ते लिखा करदे न, "क्या बात है।" संजय शर्मा जी, तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार। ते संजय सिंगर जी दा बी अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। जगदीश ठाकुर जी, जगदीश ठाकुर जी परतियै लिखा करदे न, "Become job provider, not job seeker." ते बेहतरीन कमेंट दे कन्नै ओह् जेह्ड़ा ऐ तुंदा बार-बार स्वागत करा करदे न जगदीश ठाकुर जी। ते मता मता स्वागत ऐ जगदीश जी तुंदा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। सुमित खजूरिया साहब लिखा करदे न, "मोस्ट welcome Sanju Sharma ji, page मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। जय डुग्गर, जय भारत, जय माता दी, अति सुंदर, गॉड ब्लेस यू।" प्रिया कोहली जी लिखा करदे न, कुछ संजय जी तुंदा स्वागत करा करदियां न प्रिया कोहली जी, ते मैं उंदा परतियै इक बारी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। ओह्दे बाद संजय सिंगर साहब लिखा करदे न, "सर, कमेंट भी पढ़ लो प्लीज।" ते संजय सिंगर जी, मैं कमेंट तुंदा कन्नै कन्नै पढ़ा करना ऐ, ते अगर कोई कमेंट रेही जंदा ते मैं ओह्दे लेई खेद चाहगा, माफी चाहगा, लेकिन तुसें लिखे दा कमेंट, "सर, कमेंट भी पढ़ लो", ते मैं पैह्ले भी तुंदा कमेंट पढ़ेआ हा, ते मैं परतियै कोशिश करगा कि तुंदे कमेंट गी कड्ढियै जरूर पढ़ेआ जाग। तुसें लिखेआ, "क्या बात है संजय शर्मा जी", ते मतियां मतियां मुबारखां न संजय शर्मा जी हुंदी तरफ दा संजू शर्मा होरें गी। ते एह्दे बाद काका राम जी इक बारी परतियै कमेंट दे माध्यम दे कन्नै लिखा करदे न, "बहुत अच्छा लग रहा है, जय डुग्गर, जय डोगरी।" ते काका राम जी दा बी, मैं, साढ़े चाचा जी न, ते मैं उंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। के के नरगोत्रा साहब, के के नरगोत्रा साहब डुग्गर प्रदेश दे, एह् बी इक बेहतरीन गायक, बेहतरीन लेखक न, लिखा करदे न, "वाह, बहुत खूब।" जगदीश ठाकुर जी लिखा करदे न, "NCLP।" हां, एह् कुछ कमेंट बड़े सारे आवा करदे न, बेहतरीन कमेंट जेह्ड़े न जगदीश ठाकुर जी दे बी आवा करदे न। संदीप उधमपुरी साहब, डुग्गर प्रदेश दे इक बेहतरीन कलाकार, बेहतरीन कवि संदीप उधमपुरी जी, और युवा कवि न, लिखा करदे न, "जय माता दी, आपने बड़ी मेहनत करी, भगवान आपको और तरक्की दे, बहुत खूबसूरत प्रोग्राम, एक स्नेहा, इतने अच्छे आर्टिस्ट आज लाए हैं आप, शुक्रिया।" ते तुंदा जेह्ड़ा ऐ स्वागत करा करदे न संदीप उधमपुरी साहब। प्रवेश शर्मा जी, प्रवेश शर्मा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और मैं तुसें सनाई देआं कि डुग्गर प्रदेश दे इक बेहतरीन कलाकार न, बेहतरीन गायक न और इक बेहतरीन समाज सेवक न। तुंदा स्वागत करा करदे न प्रवेश शर्मा साहब। ते प्रवेश शर्मा साहब, तुंदा भी मता मता स्वागत, मता मता सत्कार। शर्मा संजीव जी, शर्मा संजीव जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और मैं तुसें सनाई देआं कि इसलै हाई सकैंडरी स्कूल सुद्धमहादेव दे विच एह् इसलै कार्यरत न इक अध्यापक दे तौर दे उप्पर। और पिछले दिनें जिसलै अस स्वतंत्रता दा, आजादी दा अमृत महोत्सव मना करदे हे ते इ'नेंगी तुंदे ब्लाक दे विच जेह्ड़ा ऐ बेस्ट टीचर दा अवार्ड बी जेह्ड़ा ऐ उत्थै मिले दा ऐ। और तुंदे इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और तुंदा स्वागत करा करदे न। ते मैं शर्मा संजीव जी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। कुलदीप सलारिया साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "जय हो।" मेरियां बड्डी भैन कुशल शर्मा जी, लाटी आह्ली दे नांऽ दे कन्नै इंदी जेह्ड़ी फेसबुक आईडी चलदी ऐ और मां बोली डोगरी दे लेई मता कम्म करियै अज्ज इ'नें मां बोली डोगरी दा मान बधाए दा ऐ। लिखा करदियां न, "जय डुग्गर, स्वागत जी मता मता।" ते मैं बड्डी भैन कुशल शर्मा जी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। आयुष जी लिखा करदे न, "जय डुग्गर।" संजय कुमार जी लिखा करदे न, "जय माता दी।" कुशल शर्मा जी लिखा करदियां न, "जय डुग्गर, जय मां बोली।" ते मैं संजू शर्मा जी तुसेंगी सनाई देआं कि मते सारे कमेंट जेह्ड़े न रेही दे न, अस परतियै समां कड्ढियै फ्ही कोशिश करगे कि उं'दे कमेंट पढ़ियै सारे दर्शकें दा स्वागत करगे। लेकिन मैं माफी चाहगा कि अगर कुसै दा कमेंट नेईं पढ़ी सकेआ होगा, जल्दबाजी दे बिच मैं कमेंट पढ़ने दी कोशिश करना ऐ, ते अगर कुसै दा कमेंट रेही दा होग ते मैं उ'नें सारे कोला माफी चाहगा, क्योंकि साढ़ा मकसद ऐ संजू शर्मा जी दे बारे च उं'दे जीवन दा परिश्रम जेह्ड़ा ऐ, ओह् डुग्गर प्रदेश तक पजाना ऐ, उं'दी शैली जेह्ड़ी ऐ, ओह् डुग्गर प्रदेश तक पजानी ऐ। ते संजू शर्मा जी, तुं'दे लेई मते सारे कमेंट आए दे न। मैं चाहगा कि अपने गीत दे राहें तुस जेह्ड़ा ऐ, सारे दर्शकें दा जेह्ड़ा ऐ, ओह् धन्नवाद करो, जेह्ड़े उ'नें तुं'दे लेई कमेंट कीते दे। ओए अस डोगरे आं, बोलने आं शाना कन्नै, अस डोगरे आं, बोलने आं शाना कन्नै। ओए असां जित्तियां न जंगां घमसाना कन्नै, असां जित्तियां न जंगां घमसाना कन्नै। ओ डोगरे माह्नू मिट्ठे मिट्ठे बोल बोलदे, औखी गल्ल करै कोई उसी नेईं ऐ छोड़दे। ओ कुश्ती लड़दे न पूरे दिल जाना कन्नै। ओ अस डोगरे आं, बोलने आं शाना कन्नै। क्या बात है, क्या बात है। अस डोगरे आं, आखने आं शाना कन्नै, असें जित्तियां न जंगां घमसाना कन्नै। क्या बात है। एह् ते साढ़े डोगरें दा इतिहास ऐ। एह् डोगरें दा इतिहास ऐ कि डोगरें जेह्ड़ा ऐ अपने आप गी जेह्ड़ा ऐ बड़ा मिट्ठा रक्खेआ, लेकिन मौका आने दे उप्पर जेह्ड़ा ऐ डोगरा कोई जिसलै साढ़े राष्ट्र दे उप्पर, साढ़े देश दे उप्पर किसे किस्म दी कोई भैड़ी अक्ख रखदा ऐ ते डोगरा जेह्ड़ा ऐ अपनी जान दा बलिदान करने कोला बी पिच्छे निं रौंह्दा ऐ, क्योंकि राष्ट्र दे लेई डोगरा जेह्ड़ा ऐ हमेशा अपने जीवन गी समर्पित करने दे लेई, अपने आप गी बलिदान करने दे लेई सारें कोला दा अग्गें रौंह्दा ऐ। ते तां गै आखदे न, अस डोगरे आं, आखने आं शाना कन्नै, असें जित्तियां न जंगां घमसाना कन्नै। क्या बेहतरीन गीत जेह्ड़ा ऐ संजू शर्मा जी तुसें गाया ऐ। मते सारे कमेंट जेह्ड़े न ओह् बार-बार आवा करदे न। बिच जगदीश ठाकुर जी दा कमेंट आए दा हा, "NCLP, a forgettable, a dark side of life experience." एह् कुछ कमेंट जेह्ड़े न तुंदे लेई आवा करदे न। एह् जगदीश ठाकुर जी कमेंट करा करदे न। बिच जल्दबाजी दे बिच कमेंट जेह्ड़े न मते सारे रेही दे हे ते मैं उ'नेंगी पढ़ना चांह्दा हा कि कुसै दा कमेंट जेह्ड़ा ऐ ओह् रौह्ना निं चाहिदा ऐ। ते संजू शर्मा जी, हून तुस एह् सनाओ कि क्या तुंदे जीवन दे बिच जेह्ड़ा तुसें समां दिक्खेआ, उस समें दे बिच जेह्ड़ियां दिक्कतां तुसें गी पेश आइयां, उंदे बारे च अस चाहगे कि तुस साढ़े दर्शकें गी सनाओ कि नौकरी दे दौरान तुसें इक कैसा समां जेह्ड़ा ऐ ओह् दिक्खेआ ऐ? दिक्खो जी, जिसलै अस नौकरी करदे हे स्कूल दे बिच, असें पूरा पंक्चुअल, पूरा बच्चें गी पढ़ाना। अज्ज मेरे पढ़े दे बच्चे ग्रेजुएशनस ते कन्नै मेरे पढ़े दे बच्चे अज्ज फौज दे बिच नौकरी करा दे न। क्या बात। तो असें काफी मेहनत करना पौंदी, सवेरे जल्दी उट्ठना, 10 बजे पूरे टाइम उप्पर स्कूल जाना और पूरा दिन बच्चें गी पढ़ाना। तो ओह्दे बाद च, जि'यां कि नौकरी दे असें आदत होई दी ही नौकरी दी, जिस बेल्लै साढ़ी एह् नौकरी चली गेई, तो उस टाइम काफी ज्यादा दिक्कत होई। उस टाइम, कुछ टाइम तो इ'यां लगदा कि अस डिप्रैशन च शायद चला ने, क्योंकि अस 7 साल नौकरी कीती दी होऐ ते सवेरे जिसलै 8-9 बजन ते असेंगी याद आई जा कि स्कूल जाना, लेकिन जिसलै ओह्की साइड अस सोचचै कि साढ़ा तो स्कूल बंद होई गेदा, क्या बात। ते असें स्कूल कुत्थै जाना, ते उसलै बड़ा अफसोस होंदा, क्योंकि बड़ा दुख बी उसलै असें दिक्खे दा। ते फिर ओह्दे बाद च जिसलै असें अपने अग्गें लाइफ गी सर्वाइव करने आस्तै असें सोचेआ कि नेईं, अस अपनी लाइफ गी अग्गें चलाचै, तो ओह्दे आस्तै जिसलै अस होर संघर्ष करना लगे, फ्ही में त्यारी करना स्टार्ट करी ओड़ी, फिर में अपनी पढ़ाई तां कि में होर कोई नौकरी लेई सकां। लेकिन जिस बेल्लै गै में त्यारी कीती, करना स्टार्ट कीती, ते उस्सै बेल्लै साढ़े इत्थै पोस्टां आना ही बंद होई गेइयां। अज्ज दी डेट दे बिच तुस दिक्खी सकदे, जिन्नियां बी पोस्टां आई दियां होंदियां, सारियां खलारा पेदा, कोई बी पोस्ट इसलै निकलदी निं ऐ। जेह्ड़ा पेपर होए दा होंदा, ओह् कैंसल होंदा। 2009 च में फार्म भरेआ इक अपना फारेस्टर दा। ओह् महाराज पिच्छें गै पोस्ट, उ'नें बोलेआ कि ओह् जिन्नियां बी पोस्टां पिछलियां हियां, उ'नेंगी रद्द करी ओड़ो। क्या बात। और उ'नें पोस्टें गी दोबारा कड्ढी ओड़ो। तो सोचो कि इन्ना ज्यादा एह् दिक्खना चाहिदा एडमिनिस्ट्रेशन गी जां गौरमैंट गी, एह् चीज दिक्खना चाहिदी ऐ कि नौजवानें कन्नै बहुत बुरा होंदा एह् चीज। जिसलै ओह् त्यारी बी करा दे होन, अस एह् थोह्ड़ी आखदे न कि अस त्यारी नेईं करी सकने जां अस उं'दे कोला कोई, मुफ्त दी नौकरी ते कोई मंगदा निं ऐ। अस स्ट्रगल करियै, अस मेह्नत करियै पेपर क्रैक करी सकने आं, लेकिन टाइम सिर पेपर ते होना चाहिदा उं'दे आस्तै, बेचारें आस्तै। क्या बात। क्योंकि ओह् लोक दुखी न, उं'दा दुख कु'न्नै दिक्खना ऐ? क्योंकि ओह् त्यारी करदे, जिस टाइम ओह् त्यारी करा दे होंदे तां पूरी पूरी रात ओह् पढ़दे न, लेकिन बाद च जिसलै दिक्खो तुस तां पेपर कैंसल, पेपर दे बिच घोटाला। तो एह् चीजां खत्म होना चाहिदियां, क्योंकि एह्दे कन्नै साढ़ा जेह्ड़ा नौजवान ऐ, काफी ज्यादा दुखी ऐ। और असें बी एह् दुख दिक्खे दा। बाकी कोई आखै कि घरै दा मिगी कोई इन्नी प्रॉब्लम नेईं ही, घरै दा सब कुछ मिलदा, लेकिन अपनी पढ़ाई दे दौरान असें एह् काफी दुख दिक्खे दा कि पढ़ाई करने दा असें कोई फलादेश नेईं मिलदा, उस आस्तै असें बड़ा दुख दिक्खे दा ऐ। संजू शर्मा जी, इस्सै लेई असें एह् सवाल तुं'दे कन्नै कीता हा कि तुसें नौकरी दे बिच अपने जेह्ड़े 7 साल जेह्ड़े न, ओह् विद्यालय गी दित्ते दे न, विद्यार्थियें गी दित्ते दे न। ओह्दे बाद जकदम नौकरी दे बिच्चा दा निकली आना, में समझी सकना कि किन्ना मुश्कल हालात जेह्ड़ा ऐ, ओह् तुसें दिक्खे दा ऐ। ते में एडमिनिस्ट्रेशन गी, क्योंकि साढ़ा मकसद कोई खबर करना नेईं ऐ, सिर्फ और सिर्फ अस अपील करी सकने आं कि नौजवान जेह्ड़े न, ओह् साढ़े डुग्गर दी शान न, साढ़े प्रदेश, साढ़े जम्मू कश्मीर दी शान न। और बड़ी मुश्कलें ऐसे नौजवान जेह्ड़े न, अपने आप गी मजबूत करदे न, अपनी मुश्कल दे कन्नै पढ़ाई करदे न। ते में चाहगा कि रोजगार जेह्ड़ी ऐ, इक जरूरत ऐ अपने आप गी, अपने परिवार गी चलाने गितै। ते साढ़ी सरकार जेह्ड़ी ऐ, नौजवानां दे गितै कुछ ना कुछ जेह्ड़ा ऐ, अच्छा करै, ताकि साढ़े नौजवान जेह्ड़े न, अपना जीवन यापन जेह्ड़ा ऐ, ओह् आसानी दे कन्नै करी सकन। ते में एह्दे कोला ज्यादा ते साढ़ा खबर करना ते साढ़ा कोई मकसद नेईं, क्योंकि अस बोली दे लेई कम्म करा करने आं। सिर्फ और सिर्फ अपील जेह्ड़ी ऐ, अस इत्थां दा करी सकने आं, क्योंकि इक नौजवान दी गल्ल सुनियै दिलै गी लग्गी ऐ कि 7 साल नौकरी करने दे बाद अज्ज नौजवान जेह्ड़ा ऐ, ओह् गायकी दे उप्पर मुनहसर करा करदा ऐ। ओह् गायकी दे उप्पर ओह्दा दारोमदार ऐ। पारिवारिक, चाहे माता पिता ते ओह्दा सहयोग करङन, माता पिता दा आशीर्वाद ते ओह्दे पर ऐ, लेकिन जिसलै अपने आप गी मजबूत करने दी गल्ल आवै ते गायकी माध्यम बनी जा इक अध्यापक दा, ते में सरकार गी इ'यै आखगा कि रोजगार जेह्ड़ा ऐ, ओह् जरूरत ऐ साढ़े सारे नौजवानें दी। ते हून में संजू जी, तुसें पुच्छना चाहगा कि गायकी, में दिक्खा ना कि अज्ज गायकी जेह्ड़ी ऐ, तुसें मते सारे गीत कड्ढे दे न और तुसें ते बड़ा सारा प्यार बी मिलेआ, सहयोग बी मिलेआ, आशीर्वाद बी मिलेआ, डुग्गर प्रदेश दा होऐ ते भाएं देश दा होऐ, लेकिन फिर बी अस समझने आं कि जिन्ना तुसें गी मिलना चाहिदा हा, ओह् घट्ट मिलेआ। अज्ज इक गीत तुसें त्यार करना होंदा, ओह्दे उप्पर मता सारा पैसा तुं'दा लग्गी जंदा ऐ। पैह्ले तुस रिकार्डिंग करागे, नुहाड़ी ऑडियो करागे, फिर ओह्दा वीडियो करागे, ओह्दे बिच कलाकार पागे, मता सारा खर्चा तुं'दा होई जंदा ऐ। ते फिर जिसलै उन्ना उसे रिस्पांस निं मिलै, उन्ना सैह्योग निं मिलै, थोह्ड़ा नेहा दिलै गी गल्ल लगदी ऐ। ते में सारे दर्शकें गी आखना चाहगा कि तुं'दे हत्थ ऐ, एह् सारी कड़ी तुं'दे हत्थ ऐ। संजू शर्मा होर अपनी मेहनत कोला दा पिच्छे निं र'वा करदे हैन। नित ध्याड़े नमां गीत जन जागृति आह्ला जेह्ड़ा ऐ, ओह् तुं'दे लेई लेइयै औंदे न अपने यूट्यूब चैनल दे उप्पर, जम्मू दी शान चैनल दे उप्पर। और तुस सिर्फ और सिर्फ उस गीत गी सुनियै जेह्ड़ा ऐ, इं'दा सैह्योग करी सकदे ओ। ते संजू शर्मा जी, हून अस पुच्छना चाह्न्ने आं कि इस गायकी दे इलावा अगर तुस इसलै कोई होर कार्य करा करदे ओ अपने परिवार दा गुजारा, अपने परिवार दा जीवन यापन करने दे लेई, ते अस चाहगे कि तुस ओह् बी साढ़े दर्शकें गी सनाओ। दिक्खो जी, इक ते में ठेकेदारी करना ऐ, जेह्दे कन्नै में अपनी परिवार दा पालन पोशन करना, तो कन्नै में बच्चे गी पढ़ाना ऐ, मैथ टीचर ऐ में। क्या बात। में ग्रेजुएशन मैथ्स कीती ऐ में, तो मैथ मेरा बचपन दा ही मैथ च बड़ा इंटरेस्ट रेहा ते अज्ज में मैथ हर बच्चे गी पढ़ाना ऐ। मेरी कोशिश ऐ कि हर कोई बच्चा मैथ च अग्गें होऐ ते ट्यूशन बगैरा दिन्ना ऐ मैथ दी। क्या बात ऐ। संजू जी, तुसें सनाया कि जीवन दा परिश्रम तुसें छड्डेआ नेईं। अगर सरकारी नौकरी कोला दा निकलियै, इक ते मां बोली डोगरी दे कन्नै तुस बचपन थमां जुड़े दे हे, मां बोली डोगरी दे चरणें दे बिच तुस हमेशा अपना जेह्ड़ा ऐ प्रयास करदे रेह् और मां बोली डोगरी गी लेइयै चलदे रेह्, अपना आप गी साबित करदे रेह्। ते फिर अपने परिवार गी चलाने गितै तुसें इक ठेकेदार दा जेह्ड़ा किरदार ऐ, उसी बी बेहतरीन तरीके दे कन्नै नभाऽ करदे ओ। और ठेकेदारें दे उप्पर बी में आखगा कि समाज जेह्ड़ा ऐ, ओह् खड़ोते दा होंदा ऐ, क्योंकि ठेकेदार अज्ज ओह् इक शख्सियत ऐ जेह्ड़ा निर्माण करदी ऐ, निर्माण करता होंदा ऐ। बक्ख-बक्ख थाह्रें दे उप्पर जाइयै इक, में आखगा कि निर्माण करना, उ'नें जगहें दी उन्नति प्रगति करना जेह्ड़ा ऐ, एह् ठेकेदारें दे हत्थें दे बिच होंदा ऐ। ते तुस हमेशा, जेह्ड़ा असें पैह्लें गै गल्ल कीती ही कि समाज सेवा जेह्ड़ा ऐ, तुं'दे जीवन दा लक्ष्य रेहा, चाहे ओह् इक अध्यापक दा किरदार होऐ, चाहे मां बोली डोगरी दी सेवा दे बिच अपने डोगरी गीत, अपने डोगरी लेख लिखियै तुसें सेवा कीती, जां इक ठेकेदारी दा किरदार, हर जगह दे उप्पर समाज सेवा जेह्ड़ी ऐ, ओह् तुं'दे व्यक्तित्व दे बिच्चा दा जेह्ड़ी ऐ, बेहतरीन छलकदी ऐ, बेहतरीन लभदी ऐ। एह् में आखगा कि तुं'दे जीवन दा इक बेहतरीन, इक व्यक्तित्व जेह्ड़ा ऐ, ओह् युवा पीढ़ी दे लेई जा दा ऐ। इक प्रेरणा स्रोत ओ तुस साढ़ी नमीं पीढ़ी दे लेई। ओह् बच्चे जेह्ड़े परेशानी कोला दा परेशान होइयै गलत रस्ता इख्तियार करी लैंदे। मजबूरियां, परेशानियां, एह् जीवन दा इक आधार न, एह् जीवन दे कन्नै चलदियां न। कदें इंसान गी सुख मिलदा ऐ, कदें इंसान गी दुख मिलदा ऐ। सुख दुख दा पलड़ा जेह्का ऐ, ओह् बराबर रौंह्दा ऐ। एह् तुसें असेंगी दस्सेआ ऐ। और नमीं पीढ़ी दे लेई इक बेहतरीन प्रेरणा स्रोत बनियै अज्ज तुस निकले दे ओ कि तुसें ओह् समां जेह्ड़ा ऐ कि अगर 7 साल नौकरी करने दे बाद तुसें उस नौकरी गी, जिसलै तुसें उस नौकरी कोला दा निकली गे, ते तुसें उसी चीज गी अपने उप्पर हावी निं होन दित्ता। अपने आप गी साबित कीता, अपने आप गी अग्गें लेइयै चले और इक नमीं प्रेरणा जेह्ड़ी ऐ, ओह् जगाई। ते एह्दे लेई अस मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं संजू शर्मा जी तुं'दा। ते हून संजू शर्मा जी, गल्ल आई जंदी ऐ कि इक बेहतरीन गायक, इक बेहतरीन गायक जेह्का होंदा ऐ, जां कुसै बी खेतर दे बिच, तुस अध्यापक बी रेह्दे ओ, विद्यार्थी जेल्लै स्कूलै दे बिच, केह् आखदे, दाखल होंदा ऐ, ते में आखगा ओह् कच्चे घड़े आह्ला लेखा होंदा ऐ। ओह् इ'यां बिल्कुल कच्चा घड़ा होंदा, उसी जेह्के मर्जी पासै तुस ब्रेक कराई ओड़ो, ते ओह् ओह्के पासै ही मुड़ी जाना। इस्सै तरीके कन्नै इक गायक जेह्का ऐ, उसने बी सुरें दा ज्ञान हासल करने गितै ना, इक गुरु दी जरूरत जरूर पौंदी ऐ। जि'यां स्कूल दे बिच विद्यार्थियें गी अध्यापक दी जरूरत पौंदी ऐ, अपने मास्टर दी जरूरत पौंदी ऐ, ते उस्सै तरीके दे कन्नै गायकी दे बिच बी इक शिक्षक, इक गुरु दी जरूरत पौंदी ऐ। इस बेहतरीन गायक संजू शर्मा होरें जिंदे कोला दा शिक्षा गायन दे खेतर दे बिच लैती दी ऐ, अस चाह्न्ने आं कि तुस साढ़े दर्शकें गी उंदे कन्नै अवगत कराओ, उंदा नांऽ जेह्ड़ा ऐ साढ़े दर्शकें गी सनाओ। में अपनी गायकी दी जेह्ड़ी शिक्षा ऐ, ओह् पैह्ले जम्मू दा स्टार्ट कीती ही। जम्मू में 5-6 म्हीने गायकी दी शिक्षा लैती, लेकिन ओह्दे बाद च में उधमपुर, अपने उधमपुर दे साढ़े अरुण सूफी, जेह्ड़े मेरे उस्ताद न, जेह्ड़े मिगी अज्ज बी शिक्षा देआ करदे न, तो में उं'दे कोला अज्ज बी इस अपनी गायकी दी शिक्षा लेआ करना। तो उं'दा मता मता शुक्रिया कि ओह् मिगी अज्ज इस गायकी, इस काबल बना करदे न। तो उं'दे कोला में अज्ज बी इक बारी में परतियै चाहगा कि उस नांऽ गी इक बारी परतियै तुस इक जोरदार तरीके दे कन्नै, क्योंकि गुरु दा नांऽ जिसलै लैता जंदा ना, ओह् बेहतरीन तरीके दे कन्नै तुस सारे डुग्गर प्रदेश गी सनाओ कि किस तरीके दे कन्नै तुं'दा उ'नें स्वागत कीता। तुस नांऽ जेह्ड़ा ऐ सारे दर्शकें गी परतियै सनाओ। तो में अज्ज दी जेह्ड़ी अपनी गायकी दा शिक्षा लेआ करना ऐ, ओह् मेरे उस्ताद, मेरे गुरु अरुण सूफी होर, क्या बात। जेह्ड़े उधमपुर दे रौह्ने आह्ले न, उं'दे कोला में अज्ज शिक्षा लेआ करना ऐ गायकी दी। में अरुण सूफी साहब, अरुण सूफी साहब, में परतियै नांऽ इस करी बुलाया क्योंकि गुरु दा बड़ा बड्डा कर्जा जेह्ड़ा ऐ, ओह् शिष्य दे उप्पर होंदा ऐ। इक बेहतरीन गायक जिसने मां बोली डोगरी दे चरणें दे बिच अपनी पूरी सेवा जेह्ड़ी ऐ बचपन थमां दित्ती, ओह्दे सुरें गी श्रृंगार कीता तुसें, ते ओह्दे लेई अस मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर अरुण सूफी साहब दा, कि तुसें इक ऐसे गायक दा सैहयोग कीते दा ऐ, उसी अपना ज्ञान प्रदान कीते दा ऐ, जिसने तुंदे ज्ञान, दित्ते दे ज्ञान दा जेह्ड़ा ऐ सदुपयोग करियै मां बोली डोगरी दा जेह्ड़ा ऐ सम्मान बधाए दा ऐ। ते अगर तुस साढ़ा एह् कार्यक्रम इसलै लाइव दिक्खा करदे ओ ते अस तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। ते मता गै मजा आया संजू शर्मा जी तुंदे कोला दा, तुंदे गुरु जी दे बारे च सुनियै। ते हून संजू शर्मा जी आई जंदा ऐ कि तुसें अपने गुरु दे बारे च बी असेंगी सनाया और अपने कार्य दे बारे च बी असेंगी सनाया। ते हून अपने गीत दे राहें साढ़े दर्शकें दा तुसें स्वागत करना ऐ, क्योंकि साढ़े ज्यादा कोला ज्यादा दर्शक जेह्ड़े न तुंदे गीत सुनने दे अज्ज जेह्ड़े न, में आखना कि बड़े ललायत होआ करदे न, तुंदे गीत सुनने दे लेई बड़े उत्सुक होआ करदे न। संजू जी। तो मेरा गाना, जिस गाने गी तुसें बड़ा प्यार दित्ता, उ'ऐ गाना तुसेंगी में सनाना। तुस प्यार दिन्ने ओ उस गाने गी, अज्ज तुसेंगी में दोबारा लाइव सनान लग्गेआ उस गाने गी। कन्नै पढ़दी ते कन्नै रोंदी हो, इ'यां थोड़ी 10मीं पढ़ोंदी हो। 10मीं क्लास कीती पास हो, चढ़ी गेदी 11मीं क्लास हो। 10मीं क्लास कीती पास हो, चढ़ी गेदी 12मीं क्लास हो। सिद्धी ढक्की चढ़नी चढ़ाई हो, बुरी होंदी पढ़नी पढ़ाई हो। ढक्की चढ़ी पुज्जना स्कूला हो, रस्ते च मिलेआ जरूरा हो। क्या बात। इस गाने गी तुसें बड़ा प्यार दित्ता, होर प्यार बधाइयै रक्खेओ अग्गें बी। क्या बात है, क्या बात है। संजू शर्मा जी, मते सारे कमेंटें दे बिच तुंदे यूट्यूब चैनल और तुंदे ब्लॉगर दे बारे च बी जेह्ड़ा ऐ, बड़े सारे जेह्ड़े साढ़े दर्शक न और तुंदे साथी न जेह्ड़े, ओह् लिखी लिखियै भेजा करदे न। अस कमेंट दे माध्यम गी, उंदे कमेंट गी पढ़ियै जेह्ड़ा उंदा स्वागत करगे। और जेह्ड़ा तुसें एह् गीत गाया ऐ, एह् तुंदे इलाके दी इक ऐसे रंग गी जेह्ड़ा ऐ प्रदर्शित करदा, दसदा ऐ, क्योंकि जेह्ड़ा एह् इलाका ऐ ना, रामनगर इलाका होया, एह् ओह्दे कन्नै गुलाबगढ़ इलाका, बसंतगढ़ इलाका, पटनगढ़, लाटी धूना, इस इलाके दी आवाज बड़ी बुलंद ऐ। जेह्ड़े बी, में आखगा कि इस इलाके ने मते सारे कलाकार दित्ते, मते सारे कलाकार दित्ते। और पिच्छे बी अस दिखचै कि जेह्ड़े पराने साढ़े कलाकार हे, क्या बुलंद आवाजां हियां उंदियां। ते इस गीत दे बिच तुंदे गै इलाके दी इक असेंगी लैऽ लब्भा करदी ऐ, और बेहतरीन लैऽ। ते में आखगा कि कुछ गीतड़ू आह्ला जेह्का ऐ, एह्दे बिच रंग असेंगी दिक्खने गितै मिलेआ। ते में चाहगा कि अगर कोई गीतड़ू तुस अपने इलाके दा जेह्ड़ा ऐ, तुस साढ़े दर्शकें गी सनाओ, क्योंकि जिसलै अस इस रामनगर लाटी धूना दे कलाकार दे कन्नै मिलने आं ते साढ़ा मन होई जंदा उत्थां दा प्योर गीतड़ू सुनने दा। ते अस चाह्न्ने आं कि साढ़े दर्शकें तक तुस अपने इलाके दी शान, क्योंकि गीतड़ुएं दे लेई इक मशहूर इलाका ऐ तुंदा, ते अपना कोई गीतड़ू जेह्ड़ा ऐ, ओह् तुस पैह्लें साढ़े दर्शकें गी सनाओ। क्योंकि साढ़े जेह्ड़े साढ़े डुग्गर बसंतगढ़ दे लोक न, अजकल ज्यादा ग्वालू गीत जेह्के न, बहुत पसंद करदे न। जेह्ड़ा बी ग्वालू गीत निकलदा, उसी काफी ज्यादा व्यूज बी होंदे न। तो में थुआढ़े सामने अज्ज इक, थुआढ़े गै अपने ग्रां च काफी सारे प्रोग्राम च अस उ'नें गाने गी गांदे रौह्ने आं। तो उ'ऐ तुसेंगी ग्वालू गीत सनाना में। तेरे मेल बोले धियां पंजेबां हो, हुन रेहियां वो जींदे दियां मेदां हो। क्या बात है। तोता टप्पी वो हत्थें ते तलोफै हाय, पार निं टपाया इ'नें लोकें हो। क्या बात है संजू शर्मा जी, में आखगा कि साढ़ा दिल जेह्का ऐ ना, ओह् बाग बाग होई गेआ इस तुंदे गीतड़ू गी, तुंदे इस ग्वालू गीत गी सुनियै, क्योंकि में आखगा कि उ'नें प्हाड़ें दे उप्पर जिसलै अस जन्ने ना, उ'नें धारें दे उप्पर जिसलै अस जन्ने आं, ते इक बक्खिया दा अस अवाज मारने ना, ते दूए बक्खिया दा ओह् धार जेह्की ऐ, साढ़ी अवाज गी परतियै असेंगी सनांदी ऐ। ते उ'ऐ बुलंद अवाज अज्ज पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर जिसलै अपना संघर्ष सांझा करा करदी ऐ, ते क्या बेहतरीन रंग जेह्ड़ा ऐ तुं'दे इलाके दा असेंगी सुनने गितै मिला करदा ऐ। मते सारे साढ़े दर्शक जेह्ड़े अभिभूत होआ करदे न तुं'दी इस बेहतरीन बुलंद आवाज गी सुनियै। ते संजू शर्मा जी, विजय कुमार शर्मा साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और लिखा करदे न, "संदीप भाई जी, जय डुग्गर, जय डोगरी।" मता मता स्वागत ऐ संजू शर्मा हुंदा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। सो ब्यूटीफुल संजू भाई जी, मजा आई गेआ। ते तुं'दे लेई इक बेहतरीन कमेंट विजय कुमार होर करा करदे न। राजेश शर्मा त्रिपाठी साहब, राजेश शर्मा त्रिपाठी साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "गुड जॉब।" मता मता स्वागत ऐ राजेश शर्मा जी। विजय कुमार जी लिखा करदे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" मता मता स्वागत विजय जी, जय माता दी लिखा दे न। बंसी लाल जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "जय डुग्गर, जय मां डोगरी।" ते बंसी लाल जी, "जय डुग्गर, जय मां बोली डोगरी।" ओह्दे कन्नै गै महेश शर्मा दुबे साहब, महेश शर्मा दुबे साहब, मैं तुसें सनाई देआं कि डुग्गर प्रदेश दे इक बेहतरीन कलाकार न। पिछले दिनें इ'नें किश वीडियो, निक्के निक्के वीडियो जेह्के न, मां बोली डोगरी दे बिच त्यार करियै ते जेल्लै डुग्गर प्रदेश दे बिच अपने चैनल दे उप्पर पाए ते पूरे डुग्गर प्रदेश ने क्या बेहतरीन प्यार दित्ता इं'दे उ'नें वीडियो गी। ते तुं'दा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न, तुं'दा स्वागत करा करदे न महेश शर्मा दुबे साहब। ते महेश जी दा बी अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत करने आं। खेतरीय राजेश ठाकुर साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "Sanju Sharma is successful YouTuber having 28K followers on Jammu Ki Shaan and 2K followers on SS Indian Bloggers." ते ओह् दस्सा करदे न कि जम्मू की शान जेह्ड़ी ऐ, इसलै बहुत उप्पर अपने फॉलोअर लेइयै चला करदी ऐ और ओह्दे कन्नै गै जेह्ड़ा इं'दा ब्लॉगर ग्रुप ऐ, ओह् बी 2000 कोला दा उप्पर जेह्ड़ा ऐ, इसलै टप्पी गेदा ऐ ते 28,000 गी क्रॉस करी गेदा ऐ इं'दा यूट्यूबर जेह्ड़ा चैनल ऐ। ते मैं सारें गी आखगा कि एह् प्रयास तुं'दा ऐ, इस प्रयास गी असें होर ज्यादा बधाना ऐ। साढ़ा सिर्फ इक अंगूठे दे कन्नै दबाए दा इं'दा सब्सक्राइब आह्ला जेह्ड़ा बटन ऐ, ओह् इं'दा मान, इं'दा सम्मान और इं'दा हौसला बधाई सकदा ऐ। ते मैं चाहगा कि सारे दर्शक जेह्ड़े न, जम्मू की शान चैनल यूट्यूब जेह्ड़ा ऐ, उसी जरूर खोलन और इं'दे गीत, इं'दे भजन जेह्ड़े न, ओह्दे बिच जरूर सुनन। ते संजू शर्मा जी, मता सारा समां होई गेआ तुं'दे कन्नै गल्ल कत्थ करदे, ते 1 घैंटे दे करीब करीब हून अस पुज्जी पे आं इस सारे कार्यक्रम दे बिच। ते कुछ जेह्ड़े सवाल तुं'दे कन्नै असें होर करने न, कोई दो त्रै सवालें दे कन्नै गै तुं'दे कोई दो गीत असें होर सुनने, ते ओह्दे कन्नै गै असें कार्यक्रम गी खत्म करना ऐ और इजाजत लैनी ऐ अपने सारे डोगरी प्रेमियें कोला दा। ते हून संजू शर्मा जी, अस तुसें गी पुच्छना चाह्न्ने आं कि इक बेहतरीन कलाकार जिसने मां बोली डोगरी दे लेई सनाया कि मैं बचपन थमां गै गाने दा शौक रखदा हा, गाने दा शौक रखदा हा, ते संजू शर्मा होरें एह् प्रेरणा जेह्ड़ी ऐ उसी जगाया, कोई ऐसी प्रभावित शख्सियत जेह्दे कोला दा ओह् प्रभावित होए होन, जिनेंगी उ'नें मंच दे उप्पर गांदे दिक्खेआ होऐ, चाहे ओह् तुं'दे अपने लाटी धूना इलाके, पटनगढ़ इलाके, रामनगर इलाके दी होऐ, जां साढ़े डुग्गर प्रदेश दी कोई होर शख्सियत कि जिसी तुसें मंच दे उप्पर गांदे सुनेआ और तुस बड़े प्रभावित होए हो कि क्या बेहतरीन गा करदे न, क्या संजू शर्मा भी ऐसा गाई सकदा ऐ? और तुसें उं'दे कोला प्रभावित होइयै गाने दा जेह्ड़ा ऐ निश्चय करी लैता और इक मां बोली डोगरी दे सेवक बनियै डुग्गर प्रदेश च कम्म कीता। संजू जी। दिक्खो जी, सारें कोला पैह्लें जेल्लै में दिक्खे ना गाने, साढ़े गांदे हे बीरबल होर, बड़े पराने डोगरी गीतड़ू दे कलाकार न। क्या बात। ते उं'दे कन्नै जेल्लै उं'दे गाने अस सुनदे ते कुछ दिलै च ऐसी आवाज आंदी कि नेईं, डोगरी बहुत अच्छी ऐ, तां कि गीतड़ू च काफी सारे लोक नच्चना शुरू होई जंदे। तो उसलै में बी सोचदा हा कि नेईं, में गाई सकना गाने। फिर ओह्दे बाद च साढ़े जम्मू च रमालो राम होर जेह्ड़े डोगरी गी काफी प्रमोट कीता उ'नें। क्या बात। तो उं'दे अस प्रोग्राम ते म्हेशा दिखदे रौंह्दे। तो उं'दे प्रोग्राम अस दिक्खियै अस बी सोचदे कि अस बी स्टेज परफार्मेंस करी सकने, शायद करी सकचै अस। लेकिन फिर असेंगी काफी मौके बी लग्गे, असें स्टेज शो बी कीते। लेकिन सारें कोला पैह्लें असें उ'नेंगी दिक्खियै एह् चीजां सिक्खियां, क्योंकि बजुर्गें कोला ही बच्चे सिखदे न, उं'दे कोला ही असें एह् प्रेरणा लेती दी ऐ ते अज्ज अस बी डोगरी गी प्रमोट करने आस्तै अग्गें आवा ने। क्या बात ऐ, क्या बात ऐ। ते संजू शर्मा जी, इ'यै अस पुच्छना चांह्दे हे और तुसें क्या बेहतरीन अंदाज दे विच अपनी एह् गल्ल दा जवाब दित्ता ऐ। तुसें सनाया कि बिरबल होर, इक बेहतरीन डुग्गर प्रदेश दा, में आखगा कि इक बड़ा बड्डा नांऽ ऐ, जि'नें मां बोली डोगरी दे लेई इन्ना कम्म कीते दा ऐ और किन्ना कम्म उं'दा जेह्ड़ा इत्थै सराहेआ गेदा ऐ। तुसें उ'नेंगी दिक्खेआ। और जेह्ड़ा तुसें दूआ नांऽ लैता, श्री रमालू राम जी, में इक बेहतरीन, में आखगा कि आदर्शवादी अध्यापक, शिक्षा दे खेतर दे विच बी उ'नें केईं नमें आयाम आंदे, केईं नमें तरीके आंदे और नमें तरीके दे कन्नै बच्चें दे विच जन जागृति आंदी। ते जिसलै मां बोली डोगरी दी सेवा दी गल्ल आई ते अज्ज विश्व प्रसिद्ध उं'दे कार्यक्रम जेह्ड़े न, ओह् होए दे न। पूरे, में आखां, भारत वर्ष दे विच के पूरे विश्व दे विच उं'दे जेह्ड़े गीतड़ू न, उं'दे गीत न, जां उं'दियां कवितां न, जां उं'दा कीते दा जेह्ड़ा डोगरी दे लेई कम्म ऐ, उसी पूरे विश्व दे विच बड़ा सराहेआ जा करदा ऐ। ते में आखगा कि रमालू राम सर अगर साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न, ते अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर उं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं और उ'नेंगी सनाना चाह्न्ने आं कि तुं'दे जेही शख्सियतें कोला दा बड़े सारे लोक जेह्ड़े न, ओह् प्रेरित होंदे न, प्रभावित होंदे न और उं'दे बिच्चा दा गै इक जेह्ड़ी डुग्गर प्रदेश दी हस्ती, जिसने मां बोली डोगरी दी सेवा करियै अज्ज पूरे प्रदेश दे विच अपना नांऽ कमाए दा ऐ, ओह् बी थुआढ़े कोला दा प्रभावित होए दे न। बहुत कुछ उ'नें सनाया कि में उ'नेंगी दिक्खियै सिक्खेआ। ते संजू शर्मा होर तुं'दा स्वागत करा करदे न, अस स्वागत करा करने आं पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर तुं'दा, कि तुस जेह्ड़ा मान बधा करदे ओ मां बोली डोगरी दा, अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर ओह्दे लेई तुं'दा मता मता धन्नवाद करने आं। ते संजू शर्मा जी, एह् ते होई इक प्रभावशाली शख्सियत दी गल्ल, जिंदे कोला दा तुस प्रभावित होए और तुसें निश्चय करी लैता गीत गाने दा। हून गल्ल आई जंदी ऐ कि संजू शर्मा होर कोई अपना बचपन दा किस्सा सनान कि कुस जगह दे उप्पर बचपन दे विच, स्कूले दे विच कोई गीत गाया होऐ ते उत्थां दा उ'नेंगी बड़ा प्रोत्साहन मिलेआ होऐ, जां घरै दे विच कोई गीत गाया होऐ ते बड़ा प्रोत्साहन मिलेआ होऐ। कोई ऐसा अगर तुं'दे जीवन दे विच कोई बचपन दे विच किस्सा गुजरे दा कि जित्थै तुसेंगी बड़ा ज्यादा हौसला मिलेआ होऐ और इक सोच जेह्ड़ी ऐ बचपन दे विच तुं'दे अंदर जागी होऐ, ओह् किस्सा तुस साढ़े दर्शकें गी सनाओ। दिक्खो जी, ग्रां च अस, 15 अगस्त दे प्रोग्राम होंदे हे जेल्लै, ते उसलै असें 15 अगस्त दे प्रोग्राम च जाना, ते उसलै में इन्ना अग्गें निं रौंह्दा हा, लेकिन में थोह्ड़ा पिच्छें रौंह्दा हा। अग्गें गाए कोई होर गा दा होंदा, उं'दे कन्नै पिच्छें गाना। में प्रैक्टिस करदा हा खाल्ली कि में बी शायद गाई सकनां अग्गें जाइयै जां नेईं गाई सकनां। क्या बात। सतमीं अठमीं तक ते में इ'यां पिच्छें ही चलदा रेहा, लेकिन जिस बेल्लै में उधमपुर दे बिच आया ते उधमपुर च एम एल हाई सकैंडरी स्कूल च जेल्लै में आया ते उसलै में अपनी गायकी शुरू करी ओड़ी दी ही। तो उस टाइम में डोगरी बी गांदा हा, लेकिन ओह्दे कन्नै कन्नै में हिंदी गाने बी गांदा हा। क्या बात। क्योंकि उत्थै होंदा हा कि देशभक्ति कोई बी गाना त्यार करियै लेई आओ ते उसगी गाना। जी। ते पैह्ला कंपीटिशन में गढ़ी हाई सकैंडरी स्कूल लड़ेआ हा, कुछ सोच समझ इंसान क्यों तू इस दुनिया में आया, थर्ड प्राइज में लैता। उसलै मिगी खुशी होई कि नेईं, में कुछ करी सकना। क्या बात है, क्या बात है। ते संजू शर्मा जी, इ'यै चीज अस सारे दर्शकें गी सनाना चांह्दे हे कि इक बच्चे गी प्रोत्साहित कुत्थै कीता जंदा, किस तरीके कन्नै प्रोत्साहन मिलदा ऐ। ते तुसें दस्सेआ ऐ कि अपने स्कूलै दे बिच जिसलै मौका मिलदा हा ते अस गांदे हे, ते उत्थां दा गै थुआढ़ा एह् हुनर जेह्ड़ा ऐ, ओह् बधदा गेआ और तुस अपनी शैली गी इक नमां रंग दिंदे गे। और तुसें सनाया कि तुसें हायर सकैंडरी गढ़ी दे बिच इक पुरस्कार जेह्ड़ा, त्रीया नंबर दा पुरस्कार जेह्ड़ा ऐ, अपनी गायकी दी बदौलत अपनी पढ़ाई दे दौरान हासिल कीता। उत्थां दा तुं'दे अंदर इक जेह्ड़ा ऐ जज्बा जागेआ ते तुसें उत्थै गाना गाया कि जेह्ड़ा तुसें सनाया, कुछ सोच समझ इंसान। में चाहगा कि अगर उस गीत दियां कोई दो लाइनां तुस साढ़े दर्शकें गी सनाई ओड़ो, क्योंकि ओह् तुं'दे जीवन दा इक पड़ाव हा। हां। दिक्खो जी, डोगरी दा कोई पार निं ऐ, गाना जेह्ड़ा ऐ हिंदी दे बिच ऐ। में तुसेंगी एह् सनाना कि एह् गाना हिंदी ऐ। कुछ सोच समझ इंसान क्यों तू इस दुनिया में आया, कुछ सोच समझ इंसान, बालापन तूने खेल गवाया, मौज में थी जे जवानी। क्या बात। वृद्ध हुआ तन कांपे थर थर, कौन करे नितरानी। हाय हाय मैं कट गई तेरी सारी ये जिंदगानी। कुछ सोच समझ इंसान, क्यों तू इस दुनिया में आया? कुछ सोच समझ इंसान। क्या बात है संजू शर्मा जी, एह् तुंदे जीवन दा पड़ाव साढ़ा सुनने दा इक मकसद हा कि जित्थुआं दा तुंदी शैली ने इक नमां स्वरूप जेह्ड़ा ऐ हासिल कीते दा ऐ, जित्थै तुसें प्रथम पुरस्कार जेह्ड़ा ऐ ओह् हासिल कीते दा ऐ। ते क्योंकि मां बोली डोगरी दे कन्नै कन्नै गै साढ़ी राष्ट्र भाशा ऐ हिंदी, ओह्दे बिच तुसें अपने स्कूल दे बिच जिसलै इक कार्यक्रम दे बिच हिस्सा लैता और उत्थां दा थुआढ़ी शुरुआत होई, ते मता गै असेंगी शैल लग्गेआ तुंदा एह् सनेहा। और अस सारें गी एह् आखना चाह्न्ने आं कि कलाकारी जेह्ड़ी ऐ ग्रां दे बिच स्कूलें थमां बी मिलदी ऐ। ग्रां दे बिच निक्के निक्के मंच सजाए जंदे हे, जि'यां कि रामलीला दा मंच होऐ, ऐसे निक्के निक्के मंच जेह्ड़े हे ओह् सजाए जंदे हे, जित्थुआं दा साढ़े कलाकार जेह्ड़े हे ओह् त्यार होंदे हे। ते में सारे अपने डुग्गर प्रेमियें गी, अपने डोगरी प्रेमियें गी आखना चाहगा कि असेंगी उ'नें मंचें गी परतियै जगाना लोड़चदा ऐ। जित्थै जित्थै ओह् मंच बंद होए दे, उ'नेंगी खोह्लना लोड़दा ऐ, क्योंकि साढ़े कोल कोई बड़े बड्डे प्लेटफार्म निं हैन ग्राएं दे बिच। अगर अस अपने बच्चें गी कला दे प्रति सचेत करना चाह्न्ने आं, अपने कला दे कन्नै जोड़ना चाह्न्ने आं, समाज दे कन्नै जोड़ना चाह्न्ने आं, राष्ट्र दे कन्नै जोड़ना चाह्न्ने आं, ते असें ऐसे मंच जेह्ड़े न उ'नेंगी त्यार करना पौना ऐ, जिनें मंचें दे करी ऐसी ऐसियां शख्सियतां जेह्ड़ियां न ओह् त्यार होई दियां न। ते संजू शर्मा जी, मता समां होई गेआ तुं'दे कन्नै गल्ल कत्थ करदे, ते हून दो सोआल तुं'दे कन्नै होर असें करने न, और इक गीत जेह्ड़ा ऐ तुं'दे कोला सुनना ऐ, और फिर ओह्दे कन्नै गै असें इजाजत लैनी ऐ अपने सारे दर्शकें थमां दा। ते सारें कोला पैह्ले जेह्ड़े आखरी दो सोआलें दे बिच अस तुं'दे कोला सोआल पुच्छगे, ओह्दे बिच पैह्ला सोआल, संजू शर्मा होर इक बेहतरीन डोगरी गायक, डोगरी लेखक, जिनें मां बोली डोगरी दी सेवा करियै अज्ज पूरे डुग्गर प्रदेश च के, में आखगा कि पूरे भारत वर्ष दे बिच नांऽ कमाए दा ऐ। ओह् साढ़े डुग्गर प्रदेश गी और सारे डोगरें गी मां बोली डोगरी दे लेई केह् सनेहा देना चांह्दे न, केह् आखना चांह्दे न कि असें सारे डोगरें रलियै मां बोली डोगरी दे लेई केह् करना लोड़चदा? दिक्खो जी, मेरा इक्कै सनेहा ऐ कि अपनी साढ़ी जेह्ड़ी मां बोली डोगरी ऐ, इसी बोलने आस्तै कदें बी शर्माना निं चाहिदा। में हमेशा जो चीजां में अपनी लाइफ च दिक्खियां, में उ'ऐ चीजां थुआढ़े कन्नै शेयर करा ना। जिसलै में शैह्र दे बिच आया ते शैह्र दे काफी सारे बच्चें कन्नै साढ़ी दोस्ती होई जिसलै, तो में डोगरी बोलदा हा जिसलै, तां ओह् मेरी बेइज्जती करदे हे कि एह् ग्राईं ऐ। तो लेकिन में अपनी डोगरी बंद नेईं कीती। अज्ज बी में फखर कन्नै डोगरी बोलना, असेंगी बड़ा गर्व होंदा कि अस डोगरे न अस। तो असें अपनी मां बोली डोगरी गी शौक कन्नै बोलना चाहिदा, ना कि उसी छपाना चाहिदा। केई बारी अस अपने बच्चें कोला बी छपाने कि साढ़े बच्चा जेह्ड़ा ऐ डोगरी बोला दा। बिल्कुल सच। डोगरी नेईं बोलना चाहिदी, बच्चें गी आखदे डोगरी नेईं बोल, तू हिंदी बोल। हां, हिंदी बी सखाओ, अस बी सखाने अपने बच्चें गी, हिंदी बी सिक्खनी जरूरी ऐ, लेकिन डोगरी बी जरूरी ऐ। दोनों भाशा सिक्खना जरूरी ऐ। हिंदी, इंग्लिश, डोगरी, जेह्ड़ियां बी भाशा न, सारियां सिक्खना जरूरी ऐ। तो इ'यै मेरा संदेश ऐ सारें गी कि अपनी भाशा बोलने आस्तै कुसै बी झिझकना नेईं चाहिदा, इसी खु'ल्लियै बोलना चाहिदा और खु'ल्लियै प्रमोट करना चाहिदा। क्या बात है संजू शर्मा जी, तुसें जेह्ड़ा एह् सनेहा दित्ता ना, एह् सनेहा आई दी हर शख्सियत दिंदी ऐ, लेकिन अपने अपने राहें दिंदी ऐ। और तुसें बेहतरीन तरीके दे कन्नै एह् गल्ल सनाई ऐ कि भाशा कोई बी, चाहे तुस हिंदी बोलो, अंग्रेजी बोलो, पंजाबी बोलो, मलयालम बोलो, हर भाशा सिक्खो, हर भाशा सिक्खो। साढ़ा कुसै भाशा विशेष दे कन्नै कोई जेह्ड़ा ऐ ओह् विरोध निं ऐ। ते हिंदी ते साढ़ी जेह्ड़ी ऐ ओह् राष्ट्र भाशा ऐ, साढ़ा मान सम्मान ऐ। लेकिन जिसलै गल्ल आई जंदी ऐ मां बोली दी, ते मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ साढ़ी पंछान ऐ, साढ़ा सम्मान ऐ, साढ़ा स्वाभिमान ऐ। असें मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ ओह् अपने बच्चें गी, अपने परिवार दे बिच, अपने समाज दे बिच जेह्ड़ी ऐ बोलनी बी चाहिदी और बाकियें गी बी प्रेरित करना चाहिदा। एह् तुसें इक बेहतरीन सनेहा दित्ता ऐ। ते संजू शर्मा जी, इस सनेह दे कन्नै गै अस चाह्न्ने आं कि हून इस कार्यक्रम दे इसलै, जिसलै असें इसी खत्म करना ऐ, ते ओह्दे कोला पैह्लें तुस कोई अपना बेहतरीन गीत जेह्ड़ा ऐ मां बोली डोगरी दे सम्मान दे बिच जेह्ड़ा तुसें लिखे दा ऐ, ओह् साढ़े दर्शकें गी सनाओ। दिक्खो जी, गाने ते बहुत सारे लिखे दे न, वैसे अज्ज डिस्प्ले बी निं करना होंदे, सनाना बी होंदे, क्योंकि लोक इक दूए दे गाने चोरी करियै फिर कड्ढी ओड़दे। तो में तुसेंगी बीरबल होरां दा लिखे दा इक गाना सनान लग्गेआ, क्या बात। जेह्ड़ा कि काफी फेमस गाना ऐ, बड़े सारे सिंगरें उसी गाए दा बी ऐ, में बी अपने चैनल उप्पर उसी गीतड़ू दे माध्यम दे कन्नै चाढ़े दा। छड्ड मेरी बीनी रास रैना रूमा भाबिये, रोटियां पकाई देआ दो तेरे सौ। ओ छड्ड मेरी बीनी रास रैना रूमा भाबिये, उच्ची तारा लग्गी आई ऐ लो तेरे सौ। तो केह् आखदी ऐ? ओ कि'यां छड्डां बीनी रास रैना रघु गाडा, तेरे बिना मुल्ख नवाना हो। ओ रोटियां पकाई दिन्नी दो रघु गाडा, औंदे जंदे लिया तू संभाल तेरे सौ। तो एह् गाना में अपने यूट्यूब चैनल उप्पर प्रोफेशनली कड्ढना, कुछ दिनें बाद तुसें गी दिक्खने गी लब्भी जाना एह् गाना मेरा। क्या बात ऐ। ते में सारे दर्शकें गी आखना चाहगा कि एह् गीत तुसें गी सुनने गितै उस्सै बेल्लै मिली सकदे न जिसलै तुस इंदे यूट्यूब चैनल जम्मू दी शान गी जेह्ड़ा सब्सक्राइब करगे ते नोटिफिकेशन थुआढ़े तक जिसलै बी एह् कोई नमां गीत पाङन, थुआढ़े तक दा पुज्जी जानी ऐ। ते संजू शर्मा जी, तुंदे मते सारे गीत सुने, मजा आया, ते मते सारे गीत जेह्ड़े न ओह् सुनना रेही बी गे। अस ते चांह्दे हे कि इस्सै तरीके दे कन्नै सारी रात एह् कार्यक्रम चलै, अस तुंदे जीवन दा संघर्ष, परिश्रम दे लेई होर किश सवाल तुंदे कन्नै करचै और ज्यादा कोला ज्यादा तुंदे गीत सुनचै, लेकिन समां जेह्ड़ा ऐ हून असेंगी इजाजत निं देआ करदा। कुछ कमेंट जेह्ड़े न ओह् आए दे न, उ'नें कमेंट गी पढ़ना ऐ ते ओह्दे कन्नै गै इक सवाल करियै असें इस कार्यक्रम गी जेह्ड़ा ऐ ओह् समाप्त करना ऐ। संजू शर्मा जी, हून जेह्ड़ा कमेंट आए दा, ओह् आए दा सोनू शर्मा दुबे साहब दा, लिखा करदे न, "जय माता दी।" जय माता दी सोनू जी। काका राम जी लिखा करदे न, "क्या बात है, बहुत ही सुंदर, जय डोगरी, जय डोगरा।" प्रवीण शर्मा जी लिखा करदे न, "अपना नंबर सेंड करो।" ते प्रवीण शर्मा जी, मैं तुसें गी पुच्छना चाहना कि तुसें गी संजू शर्मा जी दा नंबर चाहिदा जां संदीप खजूरिया दा नंबर चाहिदा ऐ, ते मेरा नंबर अगर तुसें गी चाहिदा ऐ ते 7006629342, जेह्ड़ा मेरी अपनी प्रोफाइल दे उप्पर बी ऐ। ते संजू शर्मा जी, तुस बी अपना नंबर बोली ओड़ो। 9858664607। क्या बात। 9858664607। 9858 664607। ते तुस दोनें दे नंबर कन्नै अवगत होई दे ओ, ते जिंदा बी नंबर तुसें चाहिदा हो, तुस साढ़े दोनें दे बिच्चा दा गल्ल करी सकदे ओ। प्रवीण शर्मा जी, तुंदा मता मता स्वागत। अमन वर्मा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और तुंदा स्वागत करा करदे न। अमन जी, तुंदा बी स्वागत ऐ। आरती शर्मा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न ते मैं उ'नेंगी मुबारक बी देना चाहना, क्योंकि आरती शर्मा जी वाइफ न इंदिया धर्म पत्नी संजू शर्मा हुंदियां, जेह्ड़ियां कि इसलै साढ़े इस लाइव कार्यक्रम गी दिक्खा करदियां, लिखा करदियां, "जय डुग्गर, जय मां डोगरी।" ते मैं आरती शर्मा जी तुसेंगी सनाना चाहगा कि एह् सारा तुंदे गै सैहयोग दी बदौलत जेह्ड़ा ऐ ओह् संभव होई सके दा ऐ, क्योंकि तुसें पूर्णतया सैहयोग अपने पति देव जी दा कीते दा ऐ, जेह्दी बदौलत ओह् अज्ज इक बेहतरीन कार्य करियै मां बोली डोगरी दी सेवा डुग्गर प्रदेश च करियै पूरे देश दे बिच अपना नां करा करदे न। तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार। करनैल सिंह जी, करनैल सिंह जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "Sanju Sharma is great artist." ते करनैल सिंह जी, तुंदा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार। संतोष कुमार जी, संतोष कुमार जी साढ़े तुंदे इस कार्यक्रम गी दिक्खा करदे, लिखा करदे न, "Sir ji, good performance on Dogri song, जय मां डोगरी।" ते संतोष कुमार जी तुंदे जेह्ड़े न विद्यार्थी न, तुंदे शिष्य न, ओह् इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न। मैं संतोष कुमार जी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। अशोक हंस साहब, अशोक हंस साहब डुग्गर प्रदेश दी इक ऐसी हस्ती जिन्नै मां बोली डोगरी दे लेई मता सारा कम्म जेह्ड़ा डुग्गर प्रदेश दे बिच कीता और पूरे डुग्गर प्रदेश च के पूरे देश दे बिच अपना नां जेह्ड़ा ऐ उसी उच्चा कीता मां बोली डोगरी दी बदौलत। मते सारे कमेंट कीते दे न अशोक हंस साहब ने। ते अस अशोक हंस साहब दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। संतोष कुमार साहब परतियै लिखा करदे न, "सर, कोई पुराना बताओ।" ते मैं संतोष कुमार होरें गी सनाना चाहगा कि असें पूरा प्रयास कीता ऐ कि अस पुराने समें थमां दा गै जेह्ड़ा ऐ संजू शर्मा हुंदे कोला दा पता करने दा प्रयास करचै। ते अगर तुसें साढ़ा कार्यक्रम पूरा नेईं दिक्खे दा ते कार्यक्रम खत्म होने दे बाद जरूर इस कार्यक्रम गी पूरा दिक्खेओ। ते मैं सारे दर्शकें गी आखना चाहगा कि इक सनेहा कार्यक्रम गी ज्यादा कोला ज्यादा शेयर करेओ। तुंदा इक इक शेयर जेह्ड़ा ऐ संजू शर्मा हुंदा आखे दा जेह्ड़ा सनेहा ऐ, जेह्ड़ा ओह् सनेहा देने गितै पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर आए दे न और डुग्गर प्रदेश दे घर घर जाना ऐ, इसलेई इसी ज्यादा कोला ज्यादा शेयर करेओ ताकि इक सनेहा कार्यक्रम सार्थक होई सकै। सुनीता पुरी जी। सुनीता पुरी जी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दियां मजबूत मैंबर न और साढ़े इक सनेहा कार्यक्रम गी मता शेयर करियै डुग्गर प्रदेश दे घर घर पजांदियां न। लिखा करदियां न, "सुपर, बेहतरीन", ते एह्दे कन्नै गै लिखा करदियां न, "नाइस प्रोग्राम।" ओह्दे कन्नै गै संतोष कुमार हुंदा कमेंट आवा करदे न, अशोक हंस साहब मते सारे कमेंट करा करदे न। सुनीता पुरी जी जेह्ड़ियां रियासी थमां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां, लिखा करदियां न, "सही बोला सर जी।" ते मैं सुनीता पुरी जी दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। अशोक हंस साहब जेह्ड़े मते सारे कमेंट दे कन्नै तुंदा स्वागत करा करदे न। अशोक हंस साहब, तुसें सारें कोला पैह्ले सल्यूट ऐ कि जेह्ड़ा तुसें मां बोली डोगरी दे लेई इन्ना कम्म कीते दा ऐ, उस्सै दी बदौलत अज्ज पूरे डुग्गर प्रदेश दे बिच तुसें गी बी मान सम्मान मिला करदा ऐ और मां बोली डोगरी दा जेह्ड़ा तुस कम्म करा करदे ओ, असेंगी ओह्दे उप्पर तुंदे लेई मता मता गर्व ऐ। ते अशोक हंस साहब दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ। ते सुनीता पुरी जी लिखा करदे हन, "डोगरी बोलना अच्छी बात है।" ते मैं सुनीता पुरी जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना कि साढ़ी कोशिश, साढ़ा प्रयास जेह्ड़ा ऐ, ओह् मां बोली डोगरी दे चरणें दे बिच साढ़ी इक बड़ी बड्डी समर्पित भावना ऐ कि अस जिन्ना होई सकग मां बोली डोगरी दा कम्म करगे। अशोक हंस साहब लिखा करदे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" ओह्दे बाद अशोक शर्मा साहब लिखा करदे न, "नाइस।" संतोष कुमार जी लिखा करदे न, "सर जी, हरियाणवी सॉन्ग बताओ।" ते मैं आखगा ते संतोष जी, अग्गें कोई कार्यक्रम अस जिसलै संजू शर्मा हुंदे कन्नै करगे, अस जरूर उ'नेंगी आखगे कि ओह् हरियाणवी बी कोई जेह्ड़ा ऐ गीत त्यार करियै औन ते अस उं'दे कोला सुनने दा प्रयास करगे। सुनीता पुरी जी लिखा करदियां न, "बहुत अच्छा सॉन्ग और वॉइस भी बहुत अच्छी।" मते सारे कमेंट आए दे न। अशोक शर्मा साहब लिखा करदे न, "जय माता दी।" विक्की शर्मा जी लिखा करदे न, "जय माता दी।" ते मैं जिंदे कमेंट नेईं पढ़ी सकेआ ते उंदे सारें कोला हत्थ बन्नियै माफी मंगा कि मैं जिन्ना होई सकदा हा ओह् कोशिश कीती कि ज्यादा कोला ज्यादा कमेंट पढ़ियै तुंदा स्वागत करां और तुंदा सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् संजू शर्मा हुंदे तक्कर दा पजां, लेकिन जिन्ना संभव होई सकेआ उन्ना पढ़ने दी कोशिश कीती। हून आखिरी सवाल संजू शर्मा जी दे कन्नै। संजू शर्मा जी, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी अज्ज 48 हफ्ते थमां दा इक सनेहा कार्यक्रम करा करदा ऐ, जेह्दे बिच डुग्गर प्रदेश दी ओह् हस्ती जिसने मां बोली डोगरी दी सेवा करियै डुग्गर प्रदेश दे बिच अपना कर्तव्य नभाए दा होऐ, ते उ'नेंगी अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर लेइयै औन्ने आं। चाहे उ'नें गायकी कीती दी होऐ, चाहे कविता लिखी दियां, चाहे कोई डुग्गर प्रदेश दे बिच समाज सेवा कीती दी होऐ, उं'दे जीवन दा संघर्ष, उं'दे जीवन दा परिश्रम, उं'दे जीवन दी मेहनत अस अपने दर्शकें तक्कर दा इक सनेहा कार्यक्रम दे राहें पजाने आं। तुसें गी साढ़ा एह् प्रयास, तुसें गी साढ़ी एह् जेह्ड़ी पैह्ल ऐ, एह् कैसी लग्गी, जरूर सनाओ। बहुत ही बधिया लग्गेआ जी। अगर इ'यै जेहा साढ़ी डोगरी गी प्रमोट करने आस्तै अगर इ'यै नेह् कार्यक्रम होङन ते साढ़े डोगरी काफी दूर तक जाई सकदी ऐ। साढ़ी डोगरी पूरी दुनिया सुनेगी अगर इ'यै नेह् प्रोग्राम साढ़ी डोगरी च होङन, क्योंकि साढ़े जेह्ड़े आर्टिस्ट लोक न, ओह् अपने आप गी आपूं ते प्रमोट नेईं करी सकदे हैन, उ'नेंगी बी कुसै ना कुसै दी सपोर्ट दी जरूरत पौंदी। अगर इ'यै नेह् पेज उ'नें आर्टिस्ट दी सपोर्ट करङन, तां इक दिन साढ़ी डोगरी जेह्ड़ी ऐ, काफी पूरे हिंदुस्तान च फेमस होई जानी ऐ। काफी बड़ा अच्छा लग्गेआ इस प्रोग्राम च मिगी। क्या बात। इ'यै नेह् प्रोग्राम दोबारा बी, इ'यै नेह् प्रोग्राम तुस कैरी ऑन रक्खो, मतलब अग्गें बी तुस करदे र'वो इ'यै नेह् प्रोग्राम, ताकि साढ़े जिन्ने बी छप्पे दे आर्टिस्ट न, जि'नेंगी अस आखदे हिडन, बेचारे जेह्ड़े कुतै ग्रां च, कुतै कोने कोने छप्पे दे न, ओह् बी थुआढ़े कोल आइयै अपनी सोच, अपनी जिंदगी दा संघर्ष लोकें तक पजान। बहुत अच्छा लग्गेआ इस प्रोग्राम गी दिक्खियै मिगी। क्या बात ऐ, मता मता धन्नवाद करने आं अस संजू शर्मा जी तुंदा कि तुसें साढ़े पेज दे इस प्रयास गी जेह्ड़ा ऐ ओह् मता गै सराहेआ। और अस तुसें गी सनाना चाह्न्ने आं कि साढ़ा एह् प्रयास सिर्फ और सिर्फ मां बोली डोगरी दे चरणें दे बिच इक निक्की नेही साढ़ी जेह्ड़ी अरदास ऐ और निक्का जेहा प्रयास ऐ कि जेह्दे राहें अस अपने उ'नें कलाकारें गी, जेह्ड़े कलाकार अज्ज डुग्गर प्रदेश दे कोने-कोने, बक्ख-बक्ख जगहें दे बिच रेहियै मां बोली डोगरी दी सेवा करा करदे न, उ'नेंगी अस ऑनलाइन बी और ऑफलाइन बी इक सनेहा कार्यक्रम दे बिच आमंत्रित करने आं ते में सारे जिन्ने बी साढ़े दर्शक इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, ते में उ'नेंगी आखना चाह्न्नी आं कि तुं'दे इलाके दे बिच बी अगर कोई ऐसे कलाकार जां ऐसे कोई समाज सेवक हैन जि'नें मां बोली डोगरी दे लेई कोई कार्य करियै डुग्गर प्रदेश दे बिच अपना कर्तव्य नभाए दा होऐ, ते तुस उं'दा संपर्क साढ़े कन्नै करवाई सकदे ओ। में नंबर पैह्ले बी सनाया हा कि साढ़े पेज दा नंबर ऐ 7006629342। में नंबर इक बारी फ्ही परतियै बोलगा, 7006629342। तुस इस नंबर दे उप्पर साढ़ा संपर्क जेह्ड़ा उं'दे कन्नै करवाई सकदे ओ। अगर ते ओह् साढ़े कुतै नेड़े होङन ते अस उं'दे कन्नै ऑफलाइन कार्यक्रम करगे, ते अगर ओह् कुतै दूर दरेडै, कुतै साढ़े कोला दा दूए जिले दे बिच दूर कुतै रौंह्दे होङन, ते अस उं'दे कन्नै ऑनलाइन कार्यक्रम जेह्ड़ा ऐ ओह् करियै उं'दे जीवन दा संघर्ष, उं'दे जीवन दा परिश्रम जेह्ड़ा ऐ ओह् डुग्गर प्रदेश तक्कर रखगे। ते हून इ'नें अक्खरें दे कन्नै गै, इ'नें गल्लें दे कन्नै गै अज्ज इक सनेहा कार्यक्रम दे भाग 48 दे बिच अस तुं'दे कोला दा लैने आं इजाजत। हून मिगी संदीप खजूरिया गी और संजू शर्मा होरें गी देओ इजाजत। अगले भाग दे बिच, भाग 49 दे बिच कुसै होर शख्सियत, कुसै होर हस्ती जिसने मां बोली डोगरी दी सेवा करियै डुग्गर प्रदेश दे बिच कर्तव्य नभाए दा होग, उ'नेंगी लेइयै तुं'दे समक्ष औगे। ओल्ले तक्कर दा जय हिंद, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी।